म यहाँ जे मन्त गर्न दिन्न। खास जिं मिस्तय्त यःगु उबलय् न लभ याये न यःगु मखु। तर मिस्तय्त मयः, नाप च्वने मास्ति मवः। जि फेल जूगु कारण चाहिँ जि स्कुलं बिस्कं यंकाः हलय् प्याखं क्यनेगु। व टाइमय् चाहिँ जिगु फिलिङ पर्दाय् गय् यानाः मनू वः। न्हापा नाटक म्हितःगु दु ला? छु थःनिसें अन क्लासय् मवंसे सन्ध्यालय् वंतिनि। ज्वजलपा, दकलय् न्हापां नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल सकल स्वकुमिपिन्त जि सुरेन्द्र तुलाधरपाखें थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थ्व लसकुस छिकपिन्त जिं याये खंगु थ्व जिगु छगू चाहिँ नि भाग्यया खँ खः। छम्ह कलाकार छिकपिनि न्ह्यःने दर्शकपिं लिसें खँ ल्हाये खंगु, छिकपिन्त जिमिगु चाहिँ नि मनोरञ्जनया साधन जिमिसं ज्या यानाच्वनागु क्यने खंगु भाग्यया खँ खः, भाग्य मरुपिन्सं क्यने खइ मखु। धाःथें तुं जिं छिकपिन्त थौं नेपाः च्यानलया छगू न्हूगु कन्सेप्ट, न्हूगु बिचाः कथंया निर्माण जूगु थुगु ज्याझ्वः, गुगु ज्याझ्वलय् नेपाः च्यानलया पासापिन्सं जितः सःतादिल। विशेष यानाः झी प्रदीप खड्गीजु, वय्कःपिं सकलसित जिगु सुभाय् दु। अले थुगु ज्याझ्वलय् छिकपिनि न्ह्यःने वयाः जिं छिकपिन्त बाखं कनेत्यनागु दु। छाय्धाःसा थ्व ज्याझ्वःया नां हे जिगु बाखं धकाः चाहिँ वय्कःपिन्सं तयादीगु दु। थ्व छगू अजू चायापुगु, छगू न्ह्यइपुसे च्वंगु पति ज्याझ्वःया रूपय् जिं कयाच्वनागु दु। सायद थज्याःगु ज्याझ्वः झीगु नेवाः ख्यलय् जक मखु, नेपाल ख्यलय् नं जिं मेगु गुबलें स्वये मखना, स्वये खंगु मरुनि। नेपाल ख्यलय् जक मखु, पुरा मेपिन्सं नं थज्याःगु याःगु मखु। थ्व फर्स्ट टाइम दकलय् न्हापांखुसी चाहिँ नि नेपाः च्यानलं छगू न्हू कन्सेप्ट हयाः छम्ह कलाकार, सायद थौं कन्हय् चाहिँ नि कलाकारपिं वइच्वंगु दु, कन्हय् कन्हय् वयाः मेपिं मेपिं नं वइ। वय्कःपिन्सं थःगु जिन्दगी सुरुवात गुकथं न्ह्याकाच्वन, मतलब सुरुवात गुकथं जुयाच्वन, व जिन्दगीया सुरुवात यायेगु झ्वलय् चाहिँ नि छु छु ज्या यानाच्वन, जिन्दगीया पति चाहिँ नि बाखं गज्याःगु खः, गुलि संघर्ष दु, गुलि दुःख दु, गुलि सुख दु, गुलि न्ह्यइपुसे च्वंगु दु, व फुक्कं बाखं स्वकुमिपिन्सं फुक्कसियां स्यनाच्वनी मखु। छाय्कि कौनी थज्याःगु पति प्लेटफर्म, थज्याःगु पति चाहिँ नि दबू चूलाइ मखु। तर थौं नेपाः च्यानलया पाखें जिमिगु थःगु बाखं अथवा जिगु बाखं छिकपिनि न्ह्यःने कनेत थ्व ह्वःताः लानाच्वंगु दु। एकदम लय्ताः। झासँ आः जिं छसिं कथं सुरुवांनिसें जिगु बाखं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये। आः दकलय् न्ह्यःने, दकलय् न्हापां जिगु बाखं धकाः धइगु। जि झीगु थ्व नेपाःया पति स्वनिगलय् येँ देशय् 19 वडाया ध्वाखा टोलय् जन्मे जूम्ह छम्ह काय्‌मचा। आः जन्मे जू धकाः धायेबलय् छिकपिनि न्ह्यःने जिं कनेमाः कि जिगु फ्यामिली ब्याकग्राउन्ड, फ्यामिली ब्याकग्राउन्ड धकाः धइगु जिगु मां, बाः जुल। जिपिं चाहिँ नि खुम्ह काय् म्ह्याय्‌पिं, खुम्ह, जिमि बाःनं चाहिँ नि स्वम्ह काय्, स्वम्ह म्ह्याय् बुइकेगुलिइ चाहिँ नि जि चाहिँ नि कान्छाम्ह काय्‌या रूपय् जन्म जुइ खन। तःधिकःपिं दाइपिं, जिगु सिबें थःपिं निम्ह दाइपिं दु। जिगु ततापिं निम्ह दु, छम्ह केहेँ दु। जिगु चाहिँ नि दाइ नं दु, केहेँ नं दु, तता नं दु, तर किजा चाहिँ नि मरु जिगु। अय्‌सा चाहिँ नि फुक्कसित जिं चाहिँ नि जिसिबें क्वंपिन्त जिगु थः किजा थें सम्झे जुइ। आः थ्व 19 वडाय् जि बुइ धुंकाः मचाया पति जिमिगु पति चाहिँ नि आः वया खः झी व टाइमय्। अथे टिभी मरु, छुं म्हितेगु मरु, एफएम मरु, मतलब चाहिँ नि थ्व फेसबुक मरु टाइमय् चाहिँ नि, आः जिमिगु पति इलय् चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि व मचा गु ब्वलना वल। सुरुंनिसें जिमि पांग्रा म्हितेगु, घजा म्हितेगु, गुसा म्हितेगु, ह्वाक्रा म्हितेगु, अन वया चाहिँ नि आः तेलकासा म्हितेगु, अयाउलि चाहिँ जिमि हुर्के जुल। मखुला म्हितेगु म्हितेगु जक का। छेँय् नं चाहिँ नि न्हिच्छि पिने पिहां वनी कि म्हिताच्वनीगु। अले व जासखः नयेत नं चाहिँ नि मांनं चाहिँ नि, "ए बाबु" धकाः हुनसिनं सःतागु। अले "आ" धकाः गुलें त्यानाच्वनी, गुलें ब्वनाच्वनी। अयाउ माहौलय् हुर्के जुजुं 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 स्कुलय् आखः ब्वनीगु पति जुल। स्कुल नं चाहिँ नि गय् धाःसा अन त्वालय् तुं स्कुल दु। अरुणोदय माध्यमिक, अन 12 क्लास धाःगु दु, 12 क्लासय् ब्वना। 12 क्लासय् ब्वने धुंकाः लिपा छगू क्लासय् थ्यंबलय् अन चाहिँ नि हानं भचा सिप जुल। यतखाय् छगू स्कुल दु, श्री कन्या माध्यमिक विद्यालय धाःगु। जि चाहिँ नि 1 क्लासंनिसें 10 क्लास तक अन हे आखः ब्वना। 10 क्लास तक आखः ब्वना, एसएलसी नं जिं अनं हे पास याना। जिगु छेँय्, जिगु फ्यामिली ब्याकग्राउन्डय् मतलब दकलय् न्हापां एसएलसी पास यानाम्ह जि हे खः। जिमि दाइपिसं नं चाहिँ नि उलि बांलाक आखः ब्वने मखं, वय्कःपिनिया छेँय् चाहिँ नि माहौल, एसएलसी तक ब्वंपिं, मतलब 10 क्लास तक ब्वंपिं, तर एसएलसी पास याये मफुपिं, गुम्हं चाहिँ 8 क्लास, गुम्हं 5 क्लास तक ब्वंपिं, तर जिं चाहिँ नि एसएलसी नं पास याये खन। व कारणं चाहिँ नि क्याम्पसय् नं आखः ब्वने खन। आः जि चाहिँ नि जिगु थ्व बाखं क्यने झ्वलय् चाहिँ नि जिं चाहिँ नि थ्व कलाकार रूपय् छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व कलाकारयात ख्यलय् चाहिँ नि जि गुकथं दुहां वनागु अथवा गुकथं न्ह्याना धकाः धयागु व बाखं जिं छिकपिन्त कनेत चाहे जू। अले 1 क्लास, 12 क्लासं पास जुइ धुंकाः 1 क्लासनिसें आखः ब्वनीबलय् जिगु मांबानं, व यतखाय् छगू स्कुल दु जिगु, श्री कन्या माध्यमिक विद्यालय। अन यतखाय् स्कुलय् आखः ब्वना। जिगु तता नं अन हे, तःधिकःम्ह तता नं अन हे, चिधिकःम्ह तता नं अन हे, जिगु फ्यामिली फुक्कं, जिगु मतलब चाहिँ जिगु तताकेहेँपिं फुक्कं अन हे आखः ब्वंगु खनी। जि नं अन हे आखः ब्वंगु च्वना। आः स्कुलय् आखः ब्वनीगु झ्वलय् चाहिँ नि, के धाःसा आखः ब्वनीगु खः। क ख ग घ निसें कयाः चाहिँ नि फुक्कं अयां ब्वनीगु खः। ब्वं ब्वं 1 क्लास पास जुल, 2 क्लासय् थ्यन। तर अबलय् चाहिँ नि झी चाहिँ नि थ्व स्टुडेन्ट सिट चाहिँ नि दइ मखु, उबलय् चाहिँ नि थ्व सुकू लानाः सुकुली फ्यतुइ। अले सुकुली फ्यतुइबलय् चाहिँ नि न्हूपिं कलाकार सुसु मतलब चाहिँ नि पासापिं आखः ब्वनीपिं दइच्वनी। व टाइमय् छगू चाहिँ नि जितः, अन चाहिँ नि व स्कुलय् मचाबलय् छम्ह मस्यां जितः चाहिँ नि मखु ब्लेम याना जितः सर न्ह्यःने यंकाः, सरं जितः चाहिँ नि मतलब न्हिसि ला मखु, 2-3 घण्टा कुना तःगु दु। व कारण छु धकाः धाःसा छम्ह जिगु नाप आखः ब्वनीम्ह छम्ह मिसाम्ह दी। व सिक्क चलाख थें जि सिबें। जि चाहिँ सिक्क सोझम्ह पति स्कुलय्। सुयातं नमवाइम्ह, सुं थें च्वनीम्ह, थुकिं सुयातं खँ की मलाइम्ह छाय् सुं च्वनीम्ह दी। अले व जिमि चाहिँ नि आखः ब्वनीबलय् सुकुली चाहिँ नि थःथःगु ब्याग झोला दइ। व झोला थासय् थासय् तयाः गुम्हं उखे पिहां वनी, गुम्हं पिहां वनी, जि चाहिँ गनं पिहां वनी सुं च्वनी। सुं फुक्कं पिहां वनी, जि चाहिँ सुं च्वंच्वना। अले व इपिं फुक्कं चाहिँ सरं चाहिँ व घन्टी थाःबलय् फुक्कं दुहां वये धुंकाः उइ छम्हस्यां चाहिँ नि व झोलां चाहिँ नि कलम छपु तंगु खनी, कापि व कलम, न्हूगु कलम तंगु खनी। वं चाहिँ नि डाइरेक्ट हे चाहिँ नि जितः पाः यानाः अफिसय् वनाः कन बिल। अफिसय् चाहिँ नि कन, अफिसर धइगु मतलब चाहिँ नि झीगु सरपिं दी। इमित तःबलय् जितः चाहिँ नि न्हाय्पं हे न्हाय्पं ज्वनाः यंकूगु का, गय् जुल या। न्हाय्पं ज्वनाः जिं छुं यानागु नं मखु, ख्वये नं फु मखु, न्हिले नं फु मखु, यंकल। अले जिगु तता दु, तर जिगु तःधिकःम्ह ततां नं नि, छिमि किजायात ला अन छु कापि खुया यंकूगु धकाः चाहिँ नि कापि कलम खुगु धकाः चाहिँ नि, अन सरया अफिसय् यंकल धाल, हुतुतु ब्वाँय् वयाः स्वःबल। स्वःबलय् किजायात छाय् छु यात धकाः स्वःबलय् छिमि किजां ला अन वयापट्टि ब्यागय् च्वंपट्टि कापि लिका वं, कापि कलम खुय्का वं धाल का, धाल। अले जिमि तता सुशीला, जिगु तःधिकःम्ह तता, सिक्क यः, जिमि तता जि सिक्क यःम्ह किजा खः, छाय्धाःसा ततापिनि चाहिँ नि किजा मरु, किजा बूबलय् थुलि खुसी दु, थुलि चाहिँ नि लय्ताःगु खः इपिं। अय्जुयाः जि चाहिँ नि सिक्क चाहिँ नि यःम्ह किजा जुयाः, वं द सिक्क माया याइ। व जितः अफिसय् सरं चाहिँ नि यंकाः तयेतःगु खँ सीसाथं हुतुतुतु ब्वाँय् वयाः थुलि थ्यंवंसां ब्वाँय् वल कि जि स्वयेगु बाहेक छुं याये। व सर नाप नं ल्वात, फुक्क नाप नं ल्वात नि। छाय् जिमि किजायात छु यानागु, छु जुल धकाः चाहिँ नि न्यनादिल। न्यंबलय् चाहिँ छिमि किजां वयापट्टि कापि खुयाकाल का, कलम खुयाकाल का धाःबलय् व पत्याः मजूगु चिज खँ कंबलय् जितः चाहिँ न्यनादिल जिमि ततां। खः ला, छं थथे यानागु ला धाःबलय् मखु, जिं छुं हे मयाना, छुं हे मयाना। अले वया किताब सुनां काःगु धाःबलय् अले अन थाय् लाक चाहिँ नि, जि चाहिँ नि गुगु च्वंच्वनागु खः, मेपिं मेपिं दु। व मिसां चाहिँ नि मखु खँ ल्हाःगु खनी। वया कापि नं मरु, किताब नं मरु खनी। वया कापि कलम मरु केसय् जिगुपट्टि कापि व कलम कायेत वं चाहिँ नि द कल यानाः व याःगु खनी। अले उल्टां चाहिँ नि जिमि ततां ब्वः बियाः चाहिँ नि अन माफी नं फ्वंकल। वं चाहिँ नि मखु, थ्व जिं चाहिँ नि यानागु गल्ती खः धकाः वं स्वीकार नं यात। उसांनिसें जितः थ्व मिस्त धयागु हे घृणा जूगु दु नि व टाइमय्। व टाइमय् नि खास जिं मिस्त धयागु उबलय् न लभ याये सर, न यःगु खः छु। तर मिस्त हे मयः, नाप च्वने मास्ति मखु। अले जिं धया, जि चाहिँ नि व नाप च्वने मखु। जि हुं ध्यापाय् च्वने धकाः धया। अले व चाहिँ नि याकः वनाः चाहिँ नि गन मिजन दइ, अन वनाः ध्यापाय् सुं च्वने आखः ब्वने। खय्‌त ला व केसं यानाः नं खये फु, द मिस्त धयागु हे घृणा जूगु दु नि। छाय्धाःसा अय् छुं हे मखुमति मचायात व चाहिँ मतलब चाहिँ नि ज्वने यंके थें यंकाः अय् चाहिँ कसाः बी थें याःबलय् द मखु मखु खँ ल्हाइपिं व टाइमय् नं मयःगु खः। आः नं मयः। व मिसा चाहिँ मयःगु कारणं यानाः 7 क्लास तक, जि 1 क्लास निसें आखः ब्वनागु, 7 क्लास तक जि व मिस्त नाप खँ ल्हाये मदुनि। जिगु न्ह्यःने वल कि खँ ल्हाये मखु, उखे ल्हाये मखु नि। जिगु सिट नं तये मखु, बेन्च नं तये मखु, नापं च्वने मखु। तर जब 7 क्लास थ्यन। 7 क्लासं नायः जूबलय् बिस्तारं आः म्ह नं तःधिकः जुल। भतिचा चाहिँ नि लभलिभ नं याये सल। यःत्यः जुल, स्यू मखु, अय्नं चाहिँ नि अन गय् धाःसा व क्लास हे अत्वः भरे याकेगु चाहिँ नि छगू हुइ मवल का चलन दु नि। अन मस्त अत्वः भरे यानाब्यु, अत्वः धइगु छु धाःसा थः यःपिन्त अत्वः भरे याकेगु का दु नि, फोटो फिटो तयाः थुते याकेगु। अय् जुजुं, व जुजुं जुजुं अले मिस्तय्सं पुस्यां नं अत्वः भरे याकेगु दु नि। आः व जिं नं दय्कल दय्कल दु। व अत्वः भरे यायेगु केसं यानाः व मिस्त अले बिस्तारं यइ वल दु नि, हानं व न्हापा न्हापा मयः खः, अले यइ वल। अले थन ला व मिसा नं यः थें च्वं, उइ अत्वः भरे याये दुसा ज्यू, उइ अत्वः भरे याये ज्यू, व अत्वः भरे यायेबलय् कम्पिटिसन जुइगु का ज्यू। पासापिनि नं, ए, जिं उइ भरे याना, जिं अय् जुजुं जुजुं अत्वः नं भरे याये जुल। अले थ्व अत्वः भरे यायेगु केसय् आः चाहिँ नि स्कुलय् आखः ब्वनी सिबें नं, आखः चाहिँ नि सिक्क, सिक्क मखु, यक्व तःधंगु चाहिँ नि फर्स्ट, सेकेन्ड वय्क मखु, तर न्ह्याबलें पास जुइक आखः ब्वनीम्ह खः जि। आखः मब्वनीम्ह नं मखु। अले थ्व लभया खँ पिहां वल का। स्कुलय् लभ यायेगु सःपति गय् याना धाःसा, व अत्वः नं यानाः चाहिँ नि लभ यायेगु जुल। अले उकी मध्ये चाहिँ नि जिं छम्ह मिसायात यय्का, तर मेम्ह छम्ह मिसां नं यय्काः जितः अत्वः भरे यायेगु वल नि। व अत्वः भरे यायेगुलिं नं चाहिँ नि छगू गय् धाःसा, उकी चाहिँ नि शब्द च्वयागु दु का, व कविता थें। मेरो प्यारो साथी, मेरो प्यारो छु छु धकाः च्वयागु दु। यःपिन्त मेरो प्यारो साथी, मेरो छु छु धइगु। अले व मिसां, छम्ह मिसां चाहिँ नि जितः अत्वः भरे यायेगु। व चाहिँ नि मयःगु कारणं जिं चाहिँ नि मेरो प्यारो दिदी धकाः च्वयाबिया। मेरो प्यारो दिदी धकाः च्वया, उइ नां च्वया, थथे च्वयाबलय् ला वं थथे स्वयाः ला अत्वः हे झ्याः जुइ खुन्हु बिल नि। छाय् खुन्हु अत्वः? जिं अत्वः भरे याना, मेरो प्यारो दिदी धायेगु ला, मेरो प्यारो साथी धायेमाः का। धया, चाहिँ नि खास, लिपा चाहिँ नि छु सिल धाःसा, आः उइ चाहिँ नि ययाः चाहिँ नि च्वंगु खनी। आः उइ यःम्हेसित गन आः दिदी धयाः खँ हे मिले मजुल। अय्जुयाः जिगु मिस्त यया वंगु अले सुरुवात चाहिँ नि अनं जुल। अले 8 क्लास जूबलय् छम्ह मिसायात यय्का। तर वं यय्कूगु ला मयय्कूगु मस्यू। यय् जक यय्केगु जुल का दु नि, वान साइड। थःम्हं जक यय्केगु। अले आखः ब्वनीगु सिबें नं यय्केगुलिइ वनीगु का। थथे सु मिसा बांलाः। मिस्तय्गु बांलाःगु न्ह्यःने उइत इम्प्रेस यायेमाःगु, आखः ब्वना च्वया जुल कि ब्वना जुल कि। उ कथं चाहिँ जुजुं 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 चाहिँ 9 क्लास, 10 क्लास थ्यन। अले 9 क्लास, 10 क्लास थ्यंबलय् जिगु छगू अज्याःगु संगतपिं पासापिं लात कि व लभ यायेगु, लिभ यायेगु सिबें नं क्लासय् भतिचा, भतिचा हुल्याः पहः क्यनीगु दु नि, भचा चाहिँ नि मेपिन्त दाइ धया जुइ, मासा मासा ताराक दायेगु। व अज्याःगुपति चाहिँ नि व दायेगु दिउलिइ नं लगे जुल का। आः छाय् धाःसा खय्‌त ला जि हानं ध्वगा टोल, ध्वगा टोल व दमाइ टोल धइगु दु जिमिगु। व त्वाःय् अज्याःगुपति ल्वापु जक जुइगु त्वाः दु नि, सुथंनिसें बहनी ल्वापु छकः मजुइगु त्वाः मखु। अज्याःगु त्वालय् हुर्के जुयाच्वनागु। आः थुके ब्वनीपिं छगू नं ग्रुप दु जिगु हानं, ब्वनीपिं पासापिं। ब्वनीपिन्सं नं जितः सालकाइ, मब्वनीपिन्सं नं सालकाइ, जि चाहिँ नि बिचय् का। छाय् धाःसा जि भचा ब्वने नं फु, ब्वनं ब्वनीम्ह जू नि। उ कारणं यानाः चाहिँ नि व जुजुं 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 गय् जुल धकाः धाःसा, खास थ्व आः ज्याझ्वलय् छिकपिन्त जिगु थ्व बाखं कनाच्वनागु खः। बाखं कनाः चाहिँ जितः बांमलाःगु ताय्‌का दी मते। व टाइमय् जिमिसं चाहिँ नि भतिचा स्कुलय् मखु मखु ज्या याना, सर मिसपिन्त चाहिँ जिमिसं ख्वय्‌केगु थें, इमित चाहिँ नि र्‍याग यायेगु जुजुं जुजुं। जिमि हेड मिस दु छम्ह, नानीमाया बज्राचार्य, जिं थौं तक नं लुमंका। जितः चाहिँ नि न्ह्याबलें वय्‌कलं चाहिँ नि स्कुलय्, क्लास मतलब अफिसय् सःताः धयादी कि छ आखः ब्वनीम्ह मचा खः, थुपिं नाप संगत याये मते, थुपिं नाप संगत या धकाः वं चाहिँ डाइरेक्सन बियाच्वनी। तर जि चाहिँ इमित नं त्वःते मफु, इमित नं त्वःते मफु। इमिथाय् नं वनी, उमिथाय् नं वनी। जुजुं थ्व पासापिं गयापिं ग्रुप धाःसा चाहिँ नि व स्कुलयापति चाहिँ नि, अन छगू ट्याङ्क दु जिमिगु, उबलय् चाहिँ नि छगू ट्याङ्की थें च्वय् तये थाय् मरु व स्कुलय्। क्वय् जिमि ध्वगा टोलय् हिति दु, ल्वहं हिति। ल्वहं हितिनिसें व ज्याइम्ह छम्ह मिसा दु। व घरं फै हइ, व बिचरा व उबलय् व टाइमय् अनंनिसें घः फै व ट्याङ्क जाय्‌केगु, घः हइ ट्याङ्क जाय्‌केगु, अन व ज्याय् व ट्याङ्क जाय्‌केगु जक का ज्या खः। अथे मेपिं चाहिँ नि मेपिं नं दु। व ट्याङ्कया जिमिसं हिति फःया खुया कायेगु, हिति फः लिकना बी। व ट्याङ्कया चाहिँ नि लः फुक्कं घ्वार्र सितिं वनीगु। अले अन लाइब्रेरी वनी, लाइब्रेरी चाहिँ खापा तस्यानाः किताब खुया हयेगु दु नि। अय् अभद्र म्वाःमि मरु ज्या यानाः चाहिँ नि सायद चाहिँ नि स्कुलय् अय् घटना नं जुल कि नापं जनसेवा दु, अन पुलिस थाना। थानाय् च्वंपिं पुलिसत वयाः पाः वयाः आखः ब्वंके माःगु। थुकथं जिमिसं चाहिँ नि स्कुलया चाहिँ नि सम्पत्तित नाश यायेगु। अथे धकाः जिं न्हाचः धयाथें व हिति फः लिकायेगु, हिति फः लिकात कि ला लः फुक्क सितिं वनी। हानं हिति तये माल। थुकी लाइब्रेरी च्वंपति चाहिँ नि खापा तस्यानाः किताब खुया यंकेगु। व खास खुया यंकाः मीगु नं मखु हानं। खुया यंकाः गन वांछ्वये गन वांछ्वये वःगु दु नि। व धिबाया लोभय् अय् लोभय् मखु। जिमिपति चाहिँ नि पासापिनि संगतय् अय् जुया वनी कि, ए, थौं थथे यायेगु, थौं अय् यायेगु, थौं उइत हाय्‌केगु, थौं थुइत यायेगु। अय् जुजुं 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 आः ब्वनीगु नं जिगु कम जुया वन। व स्कुलय् अय् पासापिनि संगठनं गु, जिमिसं चाहिँ न्हाचः जिं धया थें, सर मिसपिन्त तक नं जिमिसं ख्वयेका। मिस धकाः धइगु, जिमि हेड मिस, व टाइमय् नानीमाया बज्राचार्यजु। वय्कः एकदमै करमपति स्वभावपति, एकदमै चाहिँ नि जिमि फुक्कं ग्याःका व खना, न्ह्यःने वल कि फुक्कं ग्याः, तर जिमि चाहिँ नि मग्याइ दु नि। व न्ह्यःने वल कि थुइत थौं थथे याये, थुइत याये धकाः धइगु जि। अले व मिसं चाहिँ नि जि सम आखः ब्वने फुम्ह विद्यार्थी धकाः स्यू। अय्जुयाः चाहिँ नि इलय् ब्यलय् चाहिँ नि जितः अफिसय् सःताः जितः सम्झाइ याइ। सम्झाइ याःसां व संगतय् लाये धुंकूगु जूगुलिं वय्कःया न्ह्यःने सम्झाइ जुयाः पिहां वइ, अनं पिहां वल कि सम्झाइ मजुइ। हानं झन झन मखु मखु जुयाः। जुयाः जितः चाहिँ नि व मिसं फेल नं यानाबिल। छाय्धाःसा इमिगु ग्रुपय् च्वन कि छ थौं आखः ब्वनी मखु, थ्व वर्ष छगू छगू हानं छं बांलाक आखः ब्वनेमाः धकाः जितः चाहिँ फेल यानाब्यूगु नं जिं स्यू। डाइरेक्ट सःताः छन्त जिं थुसी फेल यानाब्यूगु दु। आः नेक्स्ट टाइम छं थ्व ग्रुपय् आखः ब्वँ, थिमि आखः ब्वनी पास जुइ धकाः धाल। अले इपिं चाहिँ नि पास जुयाः वन। एसएलसी फेल जुल, तर इपिं चाहिँ एसएलसी छ्वइबिल, तर जितः चाहिँ 10 क्लासय् तुं अड्काये यानादिल, जि समेत। अनं वयाः जिं चाहिँ छेँय् भतिचा बिचाः याना कि छेँय् नं जिं धया, जि फेल जूगु कारण चाहिँ जिं ब्वने मफयाः फेल जूगु मखु। जिगु संगत बांमलाःगु कारणं जितः फेल याःगु हेड मिसं, जितः चाहिँ ब्वःबी मते, जिं आः नेक्स्ट टाइम चाहिँ जिं इमि संगतय् त्वःताबी, आखः ब्वनीपाखे वने धकाः मांबाःपिन्त नं जिं उत कन्भिन्स याना। कन्भिन्स याना चाहिँ मां नं वल, छेँय् बाः नं वयाः खँ ल्हाःबलय्, इमित नं अथे खँ ल्हाःबलय् व मेगु वर्षनिसें जि छगू हानं जिगु सिबें क्वय् च्वंपिं 9 क्लासपिं पास जुयाः 10 क्लासय् वइ। इपिं नाप च्वनाः आखः ब्वना। ब्वना वनाबलय् जिं एसएलसी नं पास याना, क्याम्पस नं वना, तर गु पासापिं इपिं चाहिँ नि एसएलसी ब्यूपिं खः, इपिं पास याये मफुत, अन थात। पास नं गय् याना याइ, आखः ब्वंसा का पास याइ। तर जि चाहिँ थुके पास याना वना। थुकथं चाहिँ नि स्कुलया लाइफय् चाहिँ नि, खासय् जिपिं चाहिँ नि आः थ्व थौंकन्हय् थें बोर्डिङय् आखः ब्वनीगु, उबलय् चाहिँ नि इंग्लिश धइगु हे ब्वंकी मखु। 4 क्लासंनिसें इंग्लिश सुरु जुइगु। अय्जुयाः इंग्लिशय् जिपिं कमजोर जूगु कारण व नं खः। थौंकन्हय् थें सुरुंनिसें गन इंग्लिश ब्वंकी धकाः। इंग्लिश ब्वनेत, ए फर एप्पल ब्वनेत 4 क्लास थ्यंकेमाः। अय् स्कुलय् ब्वनाः हुर्के जुयाः वइगु खः। आः थ्व गु जिमिसं बांमलाःगु ज्या यानाच्वनागु धकाः धइगु, बांमलाःगु ज्या यानाः थथे थथे यानागु धकाः धइगु, थ्व चाहिँ नि जिं चाहिँ नि छिकपिन्त इनाप याये, पासापिं, थ्व ज्याझ्वः स्वयाच्वंपिं जितः यःपिं अथवा मयःपिं फुक्कसियां। थौंकन्हय् नं थज्याःगु घटना जू। थौंकन्हय् ला थ्व सिबें नं डेन्जर, थ्व सिबें नं थौंकन्हय् थ्व फेसबुकयागु कारणं यानाः थ्व चाहिँ थ्व सोसियल मिडिया यानाः चाहिँ थ्व सिबें नं ग्यानाग्यानापुगु घटना जू। जिमिसं ला थ्व सामान्य उ टाइमय् तःधंगु ग्यानापुगु घटना अपराध ला मखु हो। तर अय्नं चाहिँ नि याये मज्यू। अय्सा झी स्कुल आखः ब्वनीगु, क्याम्पस ब्वनीगु धइगु शिक्षा हासिल यायेगु खः, शिक्षित जुइगु निंतिं खः। छिकपिन्सं थज्याःगु ज्या यानादी मते, थःपिं क्वय् च्वंपिन्त याके मते, याःगु सिल कि उत चाहिँ गय् यानाः करेक्सन यायेगु, करेक्सन यानाः झी चाहिँ नि शिक्षित जुयाः न्ह्याः वने। छाय्धाःसा झीगु नेपाः देय् एकदमै अशिक्षिततय्गु देश जुयाच्वंगु दु। झीसं चाहिँ नि न्ह्याक्व हे आखः ब्वंसां नं चाहिँ झी लँय् वनीबलय् उखें थुखें खुनाः झी चाहिँ नि थ्व गु, थ्व सडक जुल, हरेक थासय् चाहिँ नि झीसं शिक्षित मनूत नं अशिक्षित थें खनाच्वंगु दु। अशिक्षित कारणं यानाः झीगु देश चाहिँ गुलि च्वय् थाहां वनेमाःगु खः, थाहां वने मवंच्वंगु दु, अने अने थानाच्वंगु दु। व कारणं यानाः झी चाहिँ नि शिक्षित जुइपाखे वने, कम से कम झी शिक्षित जुल धाःसा झीगु परिवार शिक्षित जुइ, नाप च्वंपिं पासापिं शिक्षित जुइ, पासापिं फुक्कं शिक्षित जुयावन धाःसा देशय् कन्हय् वयाः शिक्षित जुयावनी। अय्सा देशय् याकनं शिक्षित याये हथाय् नं जुइ धुंकल। आः थ्व छिकपिन्त गथे च्वं जिगु बाखं, थ्व चाहिँ जिगु स्कुलयागु बाखं। आः स्कुलयागु बाखं ला थथे खः। आः स्कुल धुंकाः जिगु त्वालय् बाखं नं छकः कने। त्वाःयागु बाखं धइगु जिं न्हाचः धया थें। भतिचा चाहिँ नि, गथे धाःसा जिगु त्वाः नं चाहिँ नि छगू, आः थुके दमाइ टोल, थुके चसान्दु टोल दु, अले थुके ध्वाखा टोल गु जि च्वनाच्वनागु नापं प्याफल दु, अथे दु। उके विभिन्न टाइपपिं पासापिं। अप्वः यानाः चाहिँ नि, मतलब चाहिँ नि डिप्लोमेटिक टाइपपिं पासापिं मरु। जिमि चाहिँ नि गय् यानाः म्हितेगु, ल्वायेगु, हालेगु, ख्यायेगु, अय् जक पासापिं दु नि। अय्सा चाहिँ नि संगत अय् जूनि, सायद आःतक नं भतिचा व चाहिँ बाकि दनि थें जुनि दु नि। व जिरिङ तं पिहां वइगु, सुनां थःत छुं धाल कि तुने थुइत जुया जुइके थें जुइगु, दाये दाये थें जुइगु। आः थ्व चाहिँ जिं क्याम्पसय् नं रूप क्यनागु दु थें। छाय्धाःसा चाहिँ नि व सुनानं थःत म्वाःमि मरु, छुं जिं छुं मयाक छुं यात कि तं पिहां वइगु अय् दु। व त्वाः नं अय् दु नि। हरेक सुथंनिसें छकः ल्वापु मजू धइगु त्वाय् दइ मखु। बहनी तकया भित्रय् अन चाहिँ नि ग्वःगु निगू स्वंगू फाइट जुयाच्वनी। अले फाइट जुइबलय् नं जिमित नं न्ह्यबिसल न्ह्यबिसं। तर चाहिँ नि आः पछि पार्टनर दय्‌च्वनी, थुकी पछि पैसा दय्‌च्वनी, अय् त्वाः खः। तर अब उके चाहिँ नि अय् जूसां जिमि अप्वः म्हितेबलय्, ल्वायेबलय् चाहिँ नि जिमि कम जू, स्व जक स्वयेगु, तर म्हितेबलय् चाहिँ नि यक्व जू, गुला गन गन म्हिताच्वनी। थुकथं चाहिँ नि थ्व जिगु पति सुरेन्द्र तुलाधर चाहिँ नि उलि माध्यमय् हुते जुं। जिगु दाजुपिं निम्ह दु, निम्हं चाहिँ नि व टाइमय् ज्या यानाच्वनी। ततापिं दु, आः इपिं नं आखः ब्वनी, वया निखं बांलाक आखः ब्वनीपिं मखु, आः न्ह्याःसां स्कुलय् वनी, वल, थ्वल। जिमिगु फ्यामिली ब्याकग्राउन्ड धइगु खुम्ह मस्त एसएलसी पास याःम्ह जि व जिमि केहेँ जक हे खः। जिमि दाजुपिन्सं नं पास याये मखन, ततापिन्सं नं पास याये मखन। थुकथं चाहिँ नि जिपिं चाहिँ नि छगू स्कुल लाइफया थाहां वने धुंकाः क्याम्पस लाइफय् दुहां वना। क्याम्पस लाइफय् दुहां वंबलय् चाहिँ नि लाइफ दुहां वने धुंकाः चाहिँ नि पासापिन्सं नं भतिचा मानय् ला याइ खनी। क्याम्पसय् वनीबलय्, "ओ, छ क्याम्पस वनागु ला?" धाइ। अले क्याम्पस वनीबलय् फाँय् फुइँ छगू हे जुइ, गेटं पिने पिहां वइबलय् छगू हे जुइ का। सार पिहां वनीबलय् सुनानं स्वयाच्वंगु दु मरु क्याम्पस। अले न्ह्यःने नं चाहिँ नि भचा, आः जिमिगु एजयापिं मिस्तपिं दइच्वनी। आः थथे यःपिं छम्ह निम्ह दइच्वनी, वं स्वयाच्वंगु मसःसा दइच्वनी, उखें स्वयेगु। अले इमिसं चाहिँ थथे याकाः स्वयाच्वनी, ओ, सुरेन्द्र तुलाधर क्याम्पस वनेगु, अज्याःगु टाइम दु नि, क्याम्पस वनेगु, फुइँ फाइँ यानाः क्याम्पस वनेगु। हानं क्याम्पसय् वनी कि हानं कुल जुइगु, छाय्धाःसा क्याम्पसय् नं जि सिबें नं खतरा खतरापिं दइच्वनी। आः व क्याम्पस धकाः धइगु, जिं पब्लिक युथ क्याम्पसया उपति छकू जक खँ छिकपिन्त कने। पब्लिक युथ क्याम्पस धइगु झीगु धोबीचौरय् दु उबलय् नेवाःतय् नेवाःत जक ब्वनीगु क्याम्पस व। जिं नं स्यू, छ क्याम्पस ब्वनीगु खःसा अन धोबीचौरय् ब्वँ, युथ क्याम्पसय् नेवाःत नेवाःत दु धाइ। नेवाःत जूगुलिं वने ला मास्ति वः। जि हानं चाहिँ पास जूगु गय् थर्ड डिभिजनय् पास जू, जबरजस्ती जू नि। अब मब्वनीपिनि व ब्वनीपिनि बिचय् लाःबलय्, जि चाहिँ नि पास ला जुल, तर थर्ड डिभिजन पास जुल का, फर्स्ट डिभिजन मखु। अय्‌जुयाः चाहिँ जिगु नां चाहिँ पिहां मवल। पिहां मवःगु कारण उबलय् टाइमय् चाहिँ युनियनं भर्ना याइगु अज्याःगु नियम दु खनी, क्वय् क्वय् च्वंपिन्त। अले युनियनं भर्ना याये धकाः वनाबलय् जितः चाहिँ नि अन युथ क्याम्पसय् च्वंम्ह सभापति, आः वय्‌कः थौंकन्हय् मदये धुंकल, उइ नां चाहिँ जिं काये मखु। दाइ खः। वं चाहिँ जितः ब्वः बियाः, ब्वः जक ब्यूम्ह म्हुतुइ लानाः, छिमिसं भर्ना कायेत च्वनागु ला, दुनियाँयात चाहिँ मेपिन्त भर्ना यात, जितः चाहिँ अय्‌नं ब्वः बियाः वल। ब्वः बियाबलय् जिं अन हे चाहिँ छगू असिनं याना। छं जितः थन थौं ब्वः बियाः जितः भर्ना काये मखु। कन्हय् जि थ्व, उबलय् जिमिगु आइकम का थ्व नि, आइकम बिकम का थौंकन्हय् थें आइएससी, बिएससी मखु, आइकम ब्वने का। थौं आइकम पास यानाः बिकम थन हे क्याम्पसय् ब्वं याये धुंकाः जिं उबलय् च्यालेन्ज यानाः पिहां वना। पिहां ला वना, तर गन ब्वनीगु? शंकरदेव धकाः धइगु तापाः, अन वया चाहिँ नि मेमेगु चाहिँ दु, अले पिपल्स क्याम्पस दु झी पकनाजुलय्। व चाहिँ प्राइभेट क्याम्पस का। प्राइभेट सिबें नं हानं उबलय् ठिकय् क्याम्पस हो। आः झी सरकारी क्याम्पसय् चाहिँ महिनाय् चाहिँ जम्मा जिमिगु 200 दां पुसा गाःसा, अन चाहिँ 800, 1000 पुलेमाः। उबलय् जिं उबलय् पिपल्स क्याम्पसय् वनाः ब्वना। पिपल्स क्याम्पसय् जिं आइकम पास याना, हाकनं बिकमय् जि अन हे वनाः जोइन जू। जोइन जूबलय् अन उबलय् नं चाहिँ जितः चाहिँ जिगु नां पिहां मवःगु केसय् इमिसं चाहिँ युनियन दु खनी। युनियनय् भर्ना जुइ धकाः दुहां ला वना। दुहां वनाः चाहिँ नि इमिसं स्वःबलय् चाहिँ नि जिगु नां लिस्टय् तःबलय् जिगु चाहिँ नि हानं व लिस्टय् पिहां मवल। पिहां मवयाः चाहिँ नि इमिसं इन्टरभ्यू बियाः पास याये माः। अले फुक्कं इन्टरभ्यू बियाः लाइन च्वंच्वन, जि नं लाइन च्वना, युनियन न्हाचः थन ब्वने हे ब्वने थ्वसि धकाः 2 वर्ष लिपा वनागु। वनाबलय् गु अध्यक्ष खः न्हापा द भर्ना ब्वः बियाम्ह, वइपति पाः सिधयाः मेम्ह अध्यक्ष जुयाच्वंगु खनी। वय्‌कः खः इन्द्रमान तुलाधर। अले इन्द्रमान तुलाधर जिगु थः हे चाहिँ नि दाजु जुल, जिगु तताया भाःत, ईश्वर दाइया किजा। वय्‌कःया कारणं इन्टरभ्यू हे बी मयाक जितः चाहिँ पास याये मयाबलय् आः युथ क्याम्पसय् आखः ब्वने दु। व थें याःपति फुइँ याना व टाइमय् नेवाःतय् सुइ दइ। युथ क्याम्पसय् आखः ब्वने धाल कि, पब्लिक युथ क्याम्पसय् आखः ब्वने धाल कि, अन उबलय् फुइँ हे मेगु जुइगु खनी। जिगु नं व हे फुइँ जुल। आखः ब्वना, ओहो, क्याम्पसं निसें दुहां वनीगु, पुरा क्लास चाःहिलेगु। अले व दुहां वने धुंकाः, अन आखः ब्वने धुंकाः, अन आखः ब्वनाच्वनागु टाइमय्, अन आखः ब्वनाबलय्, आखः युथ क्याम्पस धइगु गय् धकाः धाःसा, व चाहिँ नि झीगु नेवाःतय्गु लागि आखः ब्वनीगु छगू क्याम्पस जूसां नं, व छगू चाहिँ नि सांस्कृतिक क्याम्पस थें जितः ताल का। छगू चाहिँ नि छगू अझ धाये सम्पदा धाःसां ज्यू दु नि। व चाहिँ नि छगू कलाकारतय्गु चाहिँ छगू छेँ थें जितः अज्याःगु फिल जुल। व गुबलेंनिसें जुल धकाः धाःसा, जि आखः ब्वनाच्वना। न्ह्याबलें चाहिँ आखः ब्वनी ब्रेक टाइम, जिमि टी टाइमय् जिमि अन क्यान्टिनय् च्या त्वंवनीगु, पासापिं यक्व दइ, उखें थुखें वनाच्वनीगु। अले नोटिस तिकाः छगू नोटिस बोर्ड छगू दु। अले नोटिसय् चाहिँ नि अन व क्याम्पसय् जुइपति छुं नं चाहिँ नि गतिविधि जुन थौं थ्व, थ्व व धकाः चाहिँ तिकाः वइच्वनीगु। अले फुक्कं दुहां वनीबलय् छकः स्वयावनीगु, अले पिहां वनीबलय् छकः नोटिस स्वयावनीगु। अज्याःगु बानी फुक्कसिनं जिमिगु बानी जुल। व जुजुं छकः चाहिँ नि अले व क्यान्टिनय् च्या त्वनाः दुहां वनाच्वनाबलय्, क्याम्पसय् आखः ब्वनाः दुहां वनाबलय् अन छम्ह ठ्याक्क नोटिस तिकाः वइच्वंगु खन। व नोटिस चाहिँ छु धाःसा, अन नेवाःतय्गु छगू संस्था दु, झीगु नेवाः कलाकारतय्गु, मतलब चाहिँ कला सम्बन्धी, कलाकारतय् सम्बन्धी छगू ज्या याइगु संज्या साहित्य पाला धकाः धइगु संस्था दु खनी। व संस्थां चाहिँ नि इलय् ब्यलय् चाहिँ नि मतलब चाहिँ नि वर्षय् नाटक कम्पिटिसन याइगु, हुलाप्याखं चाहिँ नि हुइकेगु, सांस्कृतिक कार्यक्रम याइगु, अथवा चाहिँ नि अज्याःगु जक प्रोग्राम याइगु खनी। अज्याःगु प्रोग्राम याइगु संस्था खनी व। अले व संस्थां चाहिँ नि लेटर प्याडय् छगू चाहिँ नोटिसय् चाहिँ नि, आः वइगुपति मतलब डेट ल्वःमन। थ्व टाइमय् चाहिँ नि छधाः प्याखं धेंधेंबल्लाः कासा जुइत्यंगु दु। सुनं कलाकार जुइ मदुपिं विद्यार्थीपिन्सं चाहिँ नि सन्ध्या साहित्य पालय् वयाः स्वापू तयादिसँ धकाः नोटिस तिकः वल। थय्क ब्वनाः नेवाः भाषां झीसं ब्वने सः जुल। थय्क ब्वनाः आः कलाकार जुइगुपति चाहिँ नि नोटिस अन वयाः चाहिँ नि आः कलाकार जुइगु, आः थः झीत हानं कलाकार जुइगु सिके चाहिँ नि मतलब इच्छा दुम्ह जुल। व टाइमय् जि सायद जि छगू निगू नाटक म्हिते नं धुन जि अन आखः ब्वनाबलय्। व जिं बाखंया रूपय् छिकपिन्त कने। आःयात जिं सन्ध्या साहित्य पालय् युथ क्याम्पसया छकू जक खनाच्वनागु दु। व मतलब व नाटकया कम्पिटिसनय् भाग कायेत थन कलाकार जि छु याये वल या, सुथ नापलाये वल या। वना चाहिँ नि जिं वना सन्ध्या साहित्य पालय् गन दु। व गन थाय् लाक छगू ध्यागः लाक छगू अफिस दु खनी। अन वना सन्ध्या साहित्य पालय् वना हाकनं अन चाहिँ नि मेपिं हे मनूत का। अन हानं इपिं चाहिँ नि ओहो अध्यक्ष सदस्य फुक्कं दु खनी। अन चाहिँ नि इपिं थःथःगु टाइपं हिरो हिरोइन अन दु का अन। अले अन वना सुइत स्वापू तयेगु छेँ स्यू मखु। अले अय्जूगुलिं चाहिँ छम्ह अन युनियनय् वना चाहिँ जिं दिपेन्द्र मानन्धर धाःम्ह छम्ह दु पासा। उत वना पासा थ्व युनियनय् चाहिँ मतलब चाहिँ सन्ध्या साहित्य पालय् थ्व थथे वइच्वं उके कलाकार छु यायेमाः धाःबलय् वं थथे याना चाहिँ छ न्हापा नाटक म्हितःगु दु ला? उइपति स्वभाव का। जि न्हापा छगू निगू नाटक ला म्हितःगु दु। नाटक म्हितःगु दु धाःसा नं, म्हितःगु दु धाःसा नं व झस्के जुल। का का नु नु धकाः तुरुन्त हे ल्हाः नं बने यंकल। नाटक म्हितःगु दु धाःसा नं यंका यंकल। यंका का थ्व नाटक म्हितःगु सहमति हं, का उइन नां च्वकाब्यु धकाः धाल। धाया चाहिँ नि अन च्वंपिन्सं नां च्वल। जिगु नं नां दत यात। दत यात, दत यात का। फुक्कं चाहिँ छगू चाहिँ आः छिमित चाहिँ सेलेक्ट यायेगु, फुक्कं चाहिँ थुलि गते वा धकाः चाहिँ धाल। धाःबलय् व आखः हिखः वनी छखे लाका। क्याम्पसय् वनी, सुथय् वनी, गुलय् वनी मखु, उके लागि चाहिँ प्रिपेयर का तयार जुइ। थौं सःती अन वनी, न्ह्याबलें जि पास जुइमाःगु दु। जि सेलेक्ट जुइमाःगु दु। अले अन वना चाहिँ झी महेशमान जोशी धाःम्ह आः वय्कः मदये धुंकल। झी ख्यालः क्षेत्रय् चाहिँ नांजाःम्ह कलाकार, निर्देशक। वय्कः चाहिँ नि दु। मेपिं प्यम्ह न्याम्ह च्वनाः चाहिँ नि छम्ह अडिसन का, थौंकन्हय् अडिसन धाइ। उबलय् चाहिँ नि जिमित चाहिँ नि अन्डरवाटर थें हानं नाटक म्हितेत काल। अन छगू छगू चाहिँ नि अभिनय नं याकल। व अभिनय याकूगुलिं जि नं अभिनय यायेगुलिं च्वना, तर जिगु अभिनय जिं छकूचा याना क्यना, याना क्यनासां नं नाटक म्हिते धुंकूगु धाःसा नं जितः चाहिँ नि सेलेक्ट यानाः स्वातय् नाटकय् सेलेक्ट यात। सेलेक्ट जुइगु झी मरुम्ह रामशेखर नकर्मी जुयागुपति नाटक खः व। व नाटकया नां नं हानं बांलाःगु नां नकतिनियापिनिगु लभ स्टोरी। व नाटकया नां, व चाहिँ नि कम्पिटिसनय् वनाः भाग काः वनीपति। व नाटकय् चाहिँ नि जितः नं दुथ्याकल, जि नं म्हिते खन। अन ततःधंपिं आः जस्तै महेशमान दाइ धइम्ह सिके सिनियर, अन प्रचण्ड मल्ल जु वइगु हानं टाइम टाइमय्। प्रचण्ड मल्ल धइम्ह हानं चाहिँ नि थ्व झीगु नेपालय् छगू नाट्यविधय् चाहिँ नि वरिष्ठ नाटक जुल वय्कः, नाटककार। वय्कः वयाः स्यं वइगु। अज्याःपिनि न्ह्यःने थःगु प्रतिभा नाटक म्हिते खंगु, नाटक क्यने खंगु, नाटक क्यनाः दबुलिइ चाहिँ नि कम्पिटिसनय् भाग कयाः चाहिँ नि सेकेन्ड प्राइज त्याके खंगु, व चाहिँ नि सिके तःधंगु खँ जुल। सेकेन्ड प्राइजय् आः जस्तै जिगु छगू डायलग दु अन, कण कण में भगवान धाःपति। व ला चाहिँ नि क्याम्पसय् हिट नं जुल व। फुक्कसियां कण कण में, जिगु वन कि कण कण में भगवान धकाः हाय्केगु। जुयाः चाहिँ नि व नाटकय् फर्स्ट, मतलब सेकेन्ड लाये धुंकाः जि इपिं नाप घोलमिल जुये धुंकाः युथ क्याम्पसय् जि नं छम्ह चाहिँ नि न्हापा चाहिँ नि अन पराग अधिकारी धकाः इपिं अन च्वंपिं अध्यक्ष सदस्य नापलायेत ग्यानापुसे इपिं दाइ ला ब्वःबी ला न्हापा थें ब्वःबिया थें फिल जुइ। तर जब जि नाटकय् दुहां वनाः त्याकाः चाहिँ नि प्रयास याये धुंकाः इपिन्सं जितः याये धुंकाः आः जि नं चाहिँ इमिगु मेम्बर थें जुल व छेँयुति। अले जि नं चाहिँ नि फुक्कं म्हस्यू वल। व जुयाः तुरुन्तय् जितः चाहिँ नि सन्ध्या साहित्य पालय् निंतिं न्हूधाः जूबलय् अन निंतिं छ्याञ्जे पहरे तकय् जितः तुरुन्तय् तःगु का। अले छाय् धाःसा जि ज्या नं यानाच्वनीगु, जिगु आखः ब्वनीगु सिबें सुथंनिसें अन हे का, क्लासय् मवंसे सन्ध्यालय् वनाच्वनीगु। सन्ध्यालय् वनीगु, अन च्या त्वनीगु, पासापिं गफ यायेगु, अले इमिसं छु छु यानाच्वंगु दु, इमित ग्वाहालि यानाबीगु। न्ह्यागुं का अन नि गय् गय् मालाच्वनी, गुबलें गयाः ब्यानर तःमाः, स्वाट सिट गयेगु, न्ह्यागुं याये फु, मखु ला, फुक्क एक्टिभ का। अले का थुइत छ्याञ्जे तयाब्यु, थुइत छ्याञ्जे तयाब्यु धकाः जितः उबलय् व नचन मेपिन्सं सदस्य नं निसें थाहां वयाः सदस्य जुइमाः, जितः चाहिँ छकलं छ्याञ्जे यानाब्यु। अले छ्याञ्जे जुइ धुंकाः सन्ध्यायाम्ह छ्याञ्जे जुयाः जिं ज्या नं याना। आः व युथ क्याम्पसयापति बाखं कनीगु खःसा जि छन्हु थौं कलाकार जुयाः थन तक थ्यनाच्वंगु छगू जिगु दकलय् फर्स्ट स्टेप चाहिँ नि, फर्स्ट ला मखु, थ्व सिबें न्ह्यःने स्टेप नं दनि, तर गुगु चाहिँ नि थ्व माहौलय् जि भिजय् जूगु खँ नं पब्लिक लिसे स्वापू दुगु जूगु खँ चाहिँ नि थ्व सन्ध्या साहित्य पालय् खः। सन्ध्या साहित्य पालय् जिं न्ह्याबलें मनंनिसें जिं मनन यानाच्वनागु दु। थौं नं जितः छकः निकः छुं प्रोग्राम जुइबलय् वय्कःपिन्सं लुमंकी, लुमंकल कि जिं वनाः ज्या नं यानाच्वनागु दु। आः थ्व सन्ध्या साहित्य पालय् बाखं धुंकाः जिं चाहिँ नि आः छिकपिन्त थ्व जि कलाकारया छकू, मतलब चाहिँ नि जि खँ जितः बाखं छिकपिन्त कने। थ्व बाखंया रूपय् जिं छिकपिन्त कनाच्वना कि आः जि हाकनं छकः झी मचाबलय् लिहां वये स्कुलय् पाखे। खय्‌त ला जिमिगु त्वाः जिं न्हाचः धाये ध्वाखाटोल, ध्वाखाटोलं व स्कुल जिगु यर्खा जक खः। व जिमि म्हितेगु हे उलि हे का दु नि। ध्वाखाटोलं यर्खा, यर्खां दबुलिटोल, दबुलिं चसानलो, ब्वाँय् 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 नि, हानं छेँय् वये, बहनी छेँय् उलि अनं पिने पिहां वने मसः। भतिचा पिहां वने सः धकाः झीगु ऐतिहासिक मतलब विश्व सम्पदा थ्व हनुमान ध्वाखा जुल। थुके चाहिँ नि थ्व प्याखपहलय् उखेपाखे अन तक वने सः जि। वयां च्वय् चाहिँ नि न्यू रोडय् वने मसः का नि, झी नयाँ सडक धाइ, अन वने मसः, अन वनेत चाहिँ नि छम्ह पासा माः का, लिहां वये मसः धकाः। व टाइमय् का, मतलब, अय् धकाः धइगु 6-7 वर्ष दुगु टाइमय्। आः 6-7 वर्ष दुगु टाइमय् जिगु पाजुया काय् छम्ह दु, जिगु थःया पाजुया काय्, जिमि दाइ। वय्कः चाहिँ नि भतिचा चल्दा पुर्जा, अय् धकाः धइगु न्ह्याथाय् नं वनाच्वनीगु, न्ह्याथाय् नं थ्यनाच्वनीगु, हलय् थ्यनाच्वनीगु, उबलय् रञ्जना झीगु न्यागू जक हल दु। रञ्जना हल, विश्वज्योति हल, जय नेपाल, यलय् चाहिँ नि अशोक हल जुल, ख्वपय् नवदुर्गा तक। वं चाहिँ नि जितः स्कुल आखः ब्वनाच्वंम्हय्सित स्कुलं चाहिँ नि यंकाः, स्कुलं बिस्कं यंकेगु धाइ, स्कुलं बिस्कं धाइ नि। स्कुलं बिस्कं यंकाः हलय् प्याखं क्यनेगु बानी याःम्ह जुइ चाहिँ नि व दाइ का जिगु। आः हलय् रञ्जनाय् फर्स्ट टाइम प्याखं क्यनेगु, फर्स्ट प्याखं सायद जिगु जख्मी धाःगु प्याखं स्वये खँ सुनिल दत्तया। आः जख्मी धाःगु प्याखं स्वइबलय् व थें याःगु जिगु एक्साइटमेन्ट, व थें याःगु जिं अजू चाःगु जिं बयान याना साध्य मदु। हलय् दुने दुहां वनाः खिउँसे च्वं। अन हलय् चाहिँ नि जख्मी, व म्ये तक हे कने थंका, जख्मी दिलों का बदला चुकाना। सिक्क हिट जूगु म्ये। जख्मी दिलों, लय् नं जख्मी थें नं प्याखं ल्यू। गुलि स्वये, गुलि स्वये का दु नि व म्ये। आः व प्याखं स्वये धुंकाः थौं जि कलाकार, मतलब, झी जजरं जिमि नं चाहिँ नि थौं प्याखं दय्कीपिं खः, दय्काच्वनागु दु। मतलब, व टाइमय् चाहिँ नि जिगु फिलिङ, पर्दाय् गय् यानाः मनू वः, सुनिल दत्त गन गुलय् वः खः बम्बई नं। प्याखं क्यने वइ जि, हानं वनी जि। अय् फिल का दु नि, मनू चाहिँ धात्थें वः फिल जुल। अले जुन व प्याखं जुल, व दाइयात न्यने, इपिं गन वः? धाइ, ए, लाता। इपिं व प्याखं का वः, प्याखं सुटिङ याः का वः, धाइ। सुटिङ, आः सुटिङ धाःगु छु छु का वः, उबलय् माः, प्याखं स्वये माःगु दु का। जख्मी, पापी स्वया, सुनिल दत्तया जख्मी, मुकाबला, शत्रुघ्न सिंह, अय् जक फिल्म स्वस्वं, अले फिल्मी मनू हे फिल्म स्वये, फिल्म स्वयेबलय् व टाइमय् उबलय्निसें फिल्म स्वयेगु चाहना जुल, फिल्म स्वयेगु इच्छा जुल। जुजुं जुजुं गुबलें द चाहिँ नि विश्वज्योति यंकेगु, खून का बदला खून धाःगु प्याखं स्वयेगु, ततःधंगु प्याखं दु का। अले यलय् यंकेगु का, बसय् च्वनाः नागिन, ओहो, नागय् वः थें जुइगु। अन वया चाहिँ नि बुलन्द धाःगु राजकुमारया बुलन्द, जय नेपालय्। अय् फिल्म स्वयेगु का। अन ख्वपय् तक नं यंकेगु दु का। अन पुलां पुलां प्याखं वइगु का, ख्वपय् चाहिँ नि, व एकदम बांबांलाःगु दोस्ती धाःगु व। थुकथं चाहिँ नि थ्व हलय् प्याखं स्वयेगु नं सइ वःगु, अन व दाइनं यानाः सयावल। आः सल का, ससां वनीगु खनी। अले ला व दाइनं म्वाःल का, लिपा ला याकःचाय् वने सल का, रञ्जना तक वनेत थन वनीगु खनी, थन अन लाइ, मखंगलि, मखंगलि वन कि थन लाइ, अन वल जुल का। अन वया समोसा नकेगु, अय् फुक्कं जुल। व प्याखंया माहौलय्। अन थाय् लाक छु मनय् चाहिँ नि छगू असिं जुल कि, झी नं पर्दाय् वयाः प्याखं म्हिते दुसा ज्यू धइगु फिल अन थाय् वल का। फिल ला वल, आः म्हिते खनी वल। न सुं म्हस्यू, न छु खः, हानं चाहिँ उबलय् नेपाली फिल्म हे उपाय्सकं चले मजू। तर इच्छा जक जुल का, थन अले त्वालय् वनाः चाहिँ फिल्म स्वयाः वन कि अन फिल्मया बाखं कनाच्वनी, एक्सन प्याक यानाः नि, एक्सन इमिसं छु छु यात अथे यानाः झीसं म्ये हालाः क्यनाः प्याखं ल्हुयाः त्वालय् च्वनाः नं क्यनाच्वनी। अय् जुयावन। आः थ्व धुंकाः थ्व प्याखं स्वयाः, पर्दाय् प्याखं स्वये धुंकूगु बाखं धुंकाः जिं पासापिं नाप, छिकपिन्त जिं आः कलाकार जुइत चाहिँ नि ठीक ठीक जुयावंच्वन का जिं। गय् यानाः जुल धाःसा कलाकार जुइगु लागि चाहिँ नि तयार जुयाच्वन का। व प्याखं स्वल, अभिनय चाहिँ नि थें खः, मला, एक्टिङ थ्व फुक्कं का, स्वयेगु सल। आः वया चाहिँ नि अले झीगु व टाइमय् झीगु रेडियो छगू दु, जिं आः छिकपिन्त रेडियो कने। पुलांगु रेडियो छगू छेँय् दु जिगु। जि चाहिँ जिगु बाः नाप द्यनेगु, सु न्हापां चाहिँ नि व टाइमया धुन अलग हे दु का, व रेडियो दु नि। व द्यःया धुन वइगु, अन वया चाहिँ नि व धुन वया समाचार वइ, समाचार वइ, टाइम टाइम विज्ञापन वइ। अले व विज्ञापन वइबलय् द व म्ये वइगु दु, आः म्ये, नेपाली म्ये, झी नारायण गोपालया, शिव श्रेष्ठया छु, झी चाहिँ प्रेमध्वज दाइया, यक्व कलाकारपिनिगु म्ये वइच्वनी। व म्ये चाहिँ, म्ये सिबें ध्यान चाहिँ नि विज्ञापनय् चाहिँ ध्यान वनी। विज्ञापन गय् वइ धाःसा चाहिँ नि, उबलय् चाहिँ नि झीगु थ्व नाचघर जुल, प्रज्ञा भवन जुल, अन चाहिँ नि नाटक मञ्चन जुइगु। नाटकयागुपट्टि चाहिँ नि विज्ञापन वइगु। आःतक नं लुमंनि, उबलय् टाइम जयमन्त धाःगु नाटक छगू सिक्क प्रभावित जू। जयमन्त धाःगुपट्टि। व जयमन्तयागुपट्टि नाटकया डायलग हे छगू डायलग नं वइगु दु। डायलग हे चाहिँ नि, "म यहाँ जयमन्त गर्न दिन्न" धकाः दु नि, अयां वइगु का, व जयमन्त गर्न दिँदैन धकाः वइगु। अले अन वया चाहिँ नि व टिकटयागुपट्टि बारे इमिसं बयान यानाच्वनी, थन प्रज्ञा राष्ट्रिय नाचघरमा, प्रज्ञा भवनमा धकाः चाहिँ नि एड यानाच्वनी। अब व रेडियो चाहिँ नि व स्वये ला खंगु मखु, वने नं सःगु मखु, स्वये नं सःगु मखु, तर न्यनेगु लागि व रेडियो चाहिँ नि सुथय् न्हापां दनाः चाहिँ नि न्यनाच्वनी, गुबलय् स्कुलय् वनेमाःगु टाइमय्। अले स्कुलय् वये धुंकाः नं छेँय् चाहिँ नि अब चाहिँ म्हिता वनेमाःगु टाइमय् बहनी नं वया रेडियो न्यनाच्वनी। रेडियोय् चाहिँ नि अयागुपट्टि विज्ञापन वनाच्वनी। जुजुं जुजुं चाहिँ नि आः थ्व छगू गयां वल धाःसा वया दाइ गुम्ह जितः थ्व रञ्जनाय् प्याखं क्यनेगु सय्कूम्ह मते, जिगु पाजुया काय् बुद्ध रत्न तुलाधर खः व। आः थौंकन्हय् थन हे दु। वय्कलं चाहिँ नि जितः छकः चाहिँ नि, जि उबलय् सायद 10 वर्ष दु जि उबलय्, 10 दँ दुबलय् थिमि जितः चाहिँ नि ब्वने यंकूगु, थिमि धकाः धयागु, वय्कलं चाहिँ नि व जनक शिक्षा सामग्री केन्द्र धाःगु छगू संस्था दु अन। मलाई व छिकपिन्सं नं स्यू स्यू। जनक शिक्षा धकाः धयागु झीगु स्कुलय् आखः ब्वनीगु किताब छापयेगु थाय्। अन व दाइनं जितः जनक शिक्षा सामग्री केन्द्र धाःगु थाय् दु। व थाय् चाहिँ नि झीगु स्कुलय् आखः ब्वनीगु गुलि नं किताब दु, महेन्द्रमाला, गणित, छु छु धाइ, मला सामाजिक शिक्षा, नैतिक शिक्षा, व फुक्कं किताब छापयेगु थाय् खनी व। व थासय् यंकेगु धकाः, अयां गनं वने मसःम्हय्सित यंकूगु वं थिमि थ्यंक, थिमि झीगु जनक शिक्षा सामग्री। अले अन चाहिँ नि जिपिं स्वम्ह दुबलय् निम्ह दाइपिं, व दाइ व जि समेत स्वम्ह, जि चाहिँ नि 10 दँ तिनि दुपिं, इपिं चाहिँ नि 15 दँ, 15 दँ दुपिं। अन यंकाः गय् यानाः यंकूगु नं उत ल्वःमंकल, व सायद उबलय् बसय् च्वनाः यंकूगु थें च्वं। अले जनक शिक्षा सामग्री केन्द्रय् यंकाः त फुक्क मेसिन क्यना वःगु, किताब छापयेगु थन, थ्व दय्केगु थन, थथे धकाः चाहिँ नि क्यंबलय् अन क्यनाः चाहिँ नि जिपिं लिहां वयाच्वनागु, लिहां वयाच्वनाबलय् अन दुने दुने लिहां वयाच्वनाबलय् अन छगू चाहिँ नि व टाइमय् झीगु चाहिँ नि थौंकन्हय् थें याःगु छगू स्टुडियो, व साउन्ड रेकर्ड याःगु स्टुडियो छगू चाहिँ नि दु खनी। अन चाहिँ नि नाटक नं रेकर्ड याइगु खनी, विज्ञापन रेकर्ड याइगु खनी, दुनियाँ रेकर्ड याइगु थाय् खनी व। अले अन छम्ह मनू ठ्याक्क पिहां वयाः इमित छम्ह मचा माःगु खनी, मचायागुपट्टि छगू आवाज, डायलग छगू संवाद तये माःगु जुयाः चाहिँ नि, "ए भाइ" धकाः सरल। थ्याक्क स्वयाः, "सर, सर, भाइ यहाँ आउनुस् त" धकाः सरल। "भाइ यहाँ आउनु ल, यो एउटा मेरो त्यो यो डायलग छ, त्यो यो बोलिदिनु है" धकाः धाल। डायलग नं स्यू मखु, संवाद नं स्यू मखु, छुं नं स्यू मखु। जिमि दाइयात न्यना, "छु धाःगु?" धकाः। "मस्यू छु धाःगु" धाल। "के गर्नु दाइ? त्यहाँ आउनु, आइ म सिकाइदिन्छु" धाल। यंका। दाइ वन ला, नु नु धकाः वन। स्वम्हं वन स्टुडियो। झीगु चाहिँ नि रेकर्डिङ स्टुडियो। ठ्याक्क तयाः माइक दबलय् नवाकल। अले व डायलग जितः आःतकं लुमंनि। उबलय् चाहिँ नि व मोहनीयागुपट्टि छगू इमिसं चाहिँ नि व विज्ञापन थें दय्कूगु खनी। व विज्ञापनय् चाहिँ नि व मचां नवाये माःगु थः अबुइत, "बाबा, बाबा, सबैले दसैँमा खसी किनिसके, हाम्रो कहिले किन्ने नि?" थुलि डायलग नवायेत जितः सःतूगु खनी। "सबैले दसैँमा खसी किनिसके, हामीले कहिले किन्ने नि?" अले उबलय् चाहिँ नि, "ल, यो बोल्नुहोस् त भाइ" धकाः। ठ्याक्क नवाना, नवाना, "ठिक छ, ठिक छ, ल, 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 फेरि बोल्नु" धकाः व डायलग स्वकः नवाकल, स्वकः नं अब प्यकः नं नमवाकू। व डायलग अन मतलब चाहिँ संवाद जिं रेकर्ड याना पिहां वया, पिहां वया। यो अले जिमि दाइनं यो कहाँ सुन्न पाइन्छ दाइ यो धकाः न्यनाबलय्, यो रेडियोमा आउँछ, रेडियोमा सुन है धकाः धया। रेडियो छेँय् वना, रेडियो ध्यान बियाः जिगु डायलग वइ। ध्यान वना ठ्याक्कै व वल। थःगु सः नं न्यने लूबलय् व थें याःगु खुसी, ओहो। ओहो, जिगु सः, ए, जिगु सः। दुनियाँय् त जिं त्वालय् गन जक मकना व। अले फुक्कसियां व टाइम टाइमय् वइगु, मोहनी जोशय् वइच्वंगु का। वइच्वंबलय् फुक्कसियां न्यना, ओहो, का छ ला के कलाकार जुल का, कलाकार। अले कलाकार छुं हे मस्यूनि, व टाइमय् रेकर्ड याना, जि चाहिँ नि कलाकार जुल हं। तर कलाकार जुल हं, तर जि कलाकार उबलय् मखुनि। आः थुकथं जितः चाहिँ नि थ्व कलाकारपट्टि चाहिँ नि घ्वानागु जूगु खनी चाहिँ नि दु नि, थ्व लाइफय्। मतलब गुम्हं थौंकन्हय् आखः ब्वना बिजनेस याइ, गुम्हं विदेशय् वनी, करोड ध्यबा कमाइ, मतलब चाहिँ करोडौं अरबौं ध्यबा कमाइबलय् लगे जूगु दु। आः जि चाहिँ नि थौंकन्हय् थ्व कलाकार फिल्डय् ज्या यानाच्वनागु छिकपिन्सं स्यू स्यू। कला क्षेत्रय् ज्या यानाच्वनागु दु, जिं थ्व बाहेक मेगु छुं ज्या यानाच्वनागु नं मदु। आः थ्व थन तक थ्यंकेगु लागि उबलय्निसें जितः घ्वानागु जूगु खनी, छिकपिन्त जिं बाखंया रूपय् कनाच्वनागु। आः उबलय् जिं रेकर्ड याना वया। अनं वया चाहिँ आः थ्व नाटकयागुपट्टि जिं न्हाचः छितः कनागु, उबलय् चाहिँ राष्ट्रिय नाचघरय् नाटक वइगु, प्रज्ञा भवनय् नाटक वइगु। अले व नाटकया जुजुं जुजुं छकः मदन कृष्णयागुपट्टि, मदन कृष्णयागुपट्टि चाहिँ नि भित्ते घडी धाःगुपट्टि छगू नाटकयागुपट्टि मञ्चन जू। व भित्ते घडीयागुपट्टि नाटकयागुपट्टि नं विज्ञापन वल। भित्ते घडी मदन कृष्ण श्रेष्ठ, उबलय् हरिवंश ज्वाइन चाहिँ मजूनि खनी। मदन कृष्ण श्रेष्ठ धकाः नां कयाः, आः मदन कृष्ण यल झीगु त्वालय् त्वालय् सांस्कृतिक कार्यक्रम क्यं झाइगु। न्हिपिसं मदन कृष्णयागुपट्टि नाटक स्वये मास्ति वः। अले थन यानाः टिकट दर रु 5, 10, 15, 25 का उबलय्। 5 तका, 10 तका, 15 तका, 25 तका दकलय् च्वय्। धाःबलय् आः 5 तका धिबा मरुम्हस्यां आः 25 तका च्वय् थिके काये खँ हे जू मखुत। अब 5 तका धिबा चाहिँ जिं छाय् गय् यानाः कायेगु? बानं नं बी मखु, मांनं नं बी मखु, सुइके कायेगु? कायेगु मखु, आः मुंकेगु धकाः चाहिँ नि। स्कुलय् वनीबलय् छम्ह नं बियाछ्वयेगु जिमि बानं। व न्हिनय् टिफिन, थौंकन्हय् टिफिन धाइ, उबलय् चाहिँ नि खाजा नयेगु नि, छम्ह धिबा मुसे मासे छु नयेगु, मुसे नयेगु, अय् उबलय् नयेगु लागि। व छम्ह धिबा चाहिँ नि, जिं चाहिँ नि कलेक्सन यानातयागु, 15 तका। छम्ह, 1 तका, स्वम्ह, प्यम्ह, न्याम्ह, याना जुजुं 15 तका जिं मनसे मुंकूबलय् 5 तका खात, 5 तका धिबा। छम्ह, छम्ह उबलय् 10 म्ह। 10 म्ह खन 5 तका धिबा दत। व 5 तका धिबा ज्वनाः आः वनेमाल गन? प्रज्ञा भवनय्। आः प्रज्ञा भवन स्यू मखु का नं। गन वनी नं स्यू मखु, गन लाइ नं स्यू मखु। अन वनाः थन लँ दु छि न्यना वनागु। दाइ, प्रज्ञा भवन वनी लँ गन? थन क्यनेगु। अन भचा वनी। प्रज्ञा भवन वनी गन? थन क्यने। अन चौकसिया गल्ली, चौकसिया गल्ली, असं, असं गल्ली, असनं चाहिँ नि व जमल, जमलं चाहिँ नि याना गय् गय् याना चाहिँ नि प्रज्ञा भवनय् थ्यन। प्रज्ञा भवन थ्यन, बाह्रौं हलय्। अन नाटक मञ्चन जुयाच्वंगु। नाटक मञ्चन जुयाच्वंगु मदन कृष्णया। 5 तका धिबा पुला, जम्मा हलय् अन वना थ्यंक पुला, टिकट कया, टिकट कइबलय् आः प्याखं नाटक स्वये दइगु। अन व नाटक स्वया, फर्स्ट टाइम लाइभ अथे चाहिँ नि, न्हापा न्हापा रञ्जना व मतलब चाहिँ सुनिल दा तिनि जखमी, उइपिं चाहिँ नि फिल्म जुल। आः थ्व चाहिँ नि लाइभ हे वइ मनू, मनू वया चाहिँ नि प्याखं क्यंबलय् व झन हे गजब जू। ओहो, मनू वया प्याखं क्यं। हानं मदन कृष्ण अयां न्हिकच्वंगु भिडियो घडी। व खंबलय् अन थाय् लक चाहिँ नि जितः उबलय् नं म्हिते मास्ति वःसां व म्हितेगु जिगु इच्छा पूवनी मखु धकाः जिं स्यू व। छाय्धाःसा जिगु व क्यापेसिटी मरु जुल। तर मनू अन वया नाटक म्हितेगु चाहिँ नि थुल जिं याये फइ धइगु चाहिँ नि जिगु अन मनय् अयां वल। आः थ्व चाहिँ नि ओहो, थ्व नाटक ला जिं नं म्हिते फइ नि। आः चान्स जिं नं म्हितेगु का। उबलय् जितः चाहिँ नि फिल वःगु का। अले अन वया चाहिँ नि व नाटक स्वया वया, छेँय् वया, सुइतं मदया। नाटकया पासापिन्त खँ कनाच्वनी। कं कं हाकनं अले खालि रेडियोय् न्यनीगु विज्ञापन। विज्ञापन न्यनीगु। अले वया चाहिँ नि सिद्धार्थ धाःगु नाटक क्यन। सिद्धार्थ हे भगवान बुद्धया अन हे एकदमै। व नं अथे यानाः चाहिँ 5 तका धिबा खाना। अन हे वना चाहिँ स्वः वना। ए, च्वय् बालकुटी का थें स्वये। व माहौल, व प्याखं स्वये धुंकाः जि नं कलाकार जुइ धइगु जिगु इच्छा, अन थाय् लक जिगु ब्वलंगु खः। अन वया चाहिँ व कलाकार जुइगु इच्छा चाहिँ नि झन झन ततःधं जुयावन। अन वया चाहिँ नाचघरय् नाटक स्वनीगु, खालि नाटक स्वयेगु, रेडियो न्यनेगु, म्ये न्यनेगु, अयां जक ध्यान जुल। तर म्ये न्यनेगु सिबें, संगीत सिबें, अभिनय यायेगु चाहिँ जितः यःगु नि। जुजुं, जुजुं, जुजुं बिस्तारं झीथाय् एनटिभी वल। एनटिभी चाहिँ नि विभिन्न कलाकारपिनिगु चाहिँ नि म्ये स्वये खन। आः जस्तै चाहिँ नि उबलय् चाहिँ नि व चक्रव्यूह धाःगु टेलिफिल्म, अयां टेलिफिल्म पिहां वल, दुनियाँ टेलिफिल्म पिहां वल, व टेलिफिल्मय् छकः जिं नं म्हितेगु। स्क्रिनय् ख्वाः छकः क्यनेगु इच्छा अन थाय् लक जुल। जुया चाहिँ नि जुजुं, जुजुं व स्क्रिनय् ख्वाः छकः क्यनेगु लागि जिं अन थाय् लक संघर्ष याना कि आः सुइत धायेगु, सुइत मधायेगु, जिं सुइत जक मधाया। दाइ जिं नं छकः म्हिते मास्ति वः, दाइ जिं नं छकः थथे टिभी मास्ति वः। तर सुनानं जितः मम्हितकू। सुनां म्हितके मखु का व टाइमय्। छाय्धाःसा छम्ह कलाकार दयेत व टिभी तक वयेत इन्टरभ्यू बीमाः, थ्व फोटो साइज बीमाः, थुखें थुखें स्वयाः व अयां फोटो छपा खिचायेत नं धिबा मरु जिके उबलय्। आः मां बापिसं बी हे मखु, म्वाये धाइ। आखः हिखः मम्वासे गन अयां थाय् वन धाइ। अय्जुया चाहिँ नि व इच्छा पूवंके मफुल। जुजुं, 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 आः जि नं ततःधंगु 10 वर्ष, 11, 12 जुल, 17, 18 वर्ष जुइगु मखु ला। जुल, पासापिं बिस्तारं जुल। आः 18 वर्षया उमेरय् थ्यने धुंकाः व इच्छा पूवंके ला फु हे मखु। तर अय्नं चाहिँ नि आखः ब्वनेगु, क्याम्पसय् वनेगु, क्याम्पसय् वनाः चाहिँ नि आखः आइकम तक बिकम नं ब्वना, ब्वना जक नं मखु, जिगु ध्यानय् चाहिँ नि कलाकार गय् यानाः चाहिँ नि छगू चाहिँ नि टिभी वयेगु दु नि, टिभी वयेगु। खालि उलि जक ध्यान जुया, जुजुं जुजुं, आः जवान जू धुंसे आः ब्याहा यायेगु टाइम वइ, आः झन उबलय् हानं लभया अफेयर यक्व हे, क्याम्पसय् वंपिन्सं लभ यानातयागु दु, इमित गय् यानाः जिं चाहिँ नि फर्माइस पूवंकेगु, न्ह्याथाय् वंसां मिस्त स्वये मास्ति वइ, मिस्तय् जक लभ याये मास्ति, लभ यायेत नं चाहिँ नि, अले व मिस्तय्सु कारणं यानाः नं जितः व टिभी वये मास्ति वइ। छाय्धाःसा टिभी वये धाल कि फुक्कं स्वइ उबलय्, ओहो, टिभी वइ फुक्कं यय्की नि, कलाकार जक फुक्कं यः जू नि, टिभी छकः वल कि द फुक्कं यय्की धइगु छगू नं आश का उबलय्। व कारणं यानाः टिभी वयेगुलिं चाहिँ नि फुक्क प्रयास यानाच्वनागु खः। यायां यायां आः 18 वर्ष जुल, 19 वर्ष जुल। अले वया दाइ हानं गुगुं व रञ्जनाय् प्याखं क्यनीगु सिनिम्हस्यां, झीगु खिचापोखरी छगू होटल, रेस्टुरेन्ट छगू न्यागू खनी। तर वय्कः चाहिँ नि रेस्टुरेन्टय् च्वने मलाःमति। रेस्टुरेन्ट ला न्यात। रेस्टुरेन्ट चाहिँ छं स्वयेगु धकाः व रेस्टुरेन्ट जितः जिम्मा बिल। अय् धकाः फुक्कं चाहिँ नि जिम्मा द बिल। अले वं चाहिँ जिं धया कि, आः थ्व रेस्टुरेन्ट चाहिँ झी पार्टनर यायेगु का, गन याकः ज्वनाः व ज्या यानाच्वनेगु। जिं कमय् यानाः छन्त दय्‌का, जिमि ख्याः नं चले जू। जिं कमय् यानाः छन्त पुसा याये वल, पार्टनरया बसि बसि याये वल धया, बसि दिबा जिं नं तया। बसि व टाइमय् आः 1-1 लाख तयु खः जिमिसं, आः 1-1 लाख तःधं का व छेँ गय् गय् यानाः जिं कया। अय् रेस्टुरेन्ट खोले यानागु खः, खिचा पुखुरी थें ज्याःगु थासय्, बाहिरं थासय्। रेस्टुरेन्ट तःधंबलय् अन वयाः चाहिँ नवइपिं हानं कलाकारत जुयाच्वनी। आः राजबारी सुवालयु छेँ नं नापं हे। राजबारी सुवाल जिथाय् छेँय् चाहिँ नि कलाकारत वइच्वनी, फोटो सेसन याइच्वनी। अब यो खाना अर्डर याये माथाय् जितः अर्डर याइ। अब निर्जल श्रेष्ठ अन हे वइगु। अले निर्जल श्रेष्ठ दाइ, आः व खास जितः थ्व, असिं थ्व फिल्म लाइनय् चाहिँ वया नं सन्यु खः। निर्जल श्रेष्ठ दाइ वये धुंकाः, निर्जल दाइनं चाहिँ नि जितः आः म्हस्यू छाय्‌धाःसा जि स्टेज प्रोग्राम न्हापा नं याये धुंकूम्ह जुल। अन वया जि न्हापा व गुगु कलाकार जुइ धकाः धया। जि स्टेजय् नं जि नाटक म्हितूम्ह जूगुलिं निर्जल दाइनं जितः थ्व फिल्म म्हितेगु छगू लागि चाहिँ फोन यानाहल। अथे धकाः धयागु थ्व झीगु इमेज च्यानलय् 6 बजे सुरु यायेत्यंगु खनी। 6 बजे लागि चाहिँ नि, एमि चाहिँ कलाकार लागि का छन वा, छन फोन याना वा नि धकाः धयाहल। धाःगु जुया चाहिँ नि, ज्यू धकाः धया, धात्थें वय्‌कलं 6 बजे सुटिङय् जितः फोन यानाहल। जितः फोन याःम्ह चाहिँ नि हृदय प्रसाद मिश्र दाइ खः। राजु श्रेष्ठ व हृदय प्रसाद मिश्र डाइरेक्सनय् इपिं निम्ह चाहिँ नि च्वइपिं, अले निर्जल श्रेष्ठ डाइरेक्सन खनी। जितः फोन यानाः फर्स्ट उबलय् सुटिङय् ह्याट होटलय्, उबलय् ह्याट होटल का, फाइभ स्टार होटलय् सुटिङ याःगु। अन वनाः चाहिँ जि थ्व टिभी वनाः चाहिँ जि म्हिते खं फर्स्ट टाइम। अले व टिभी चाहिँ जिगु ख्वाः वःगु चाहिँ फर्स्ट टाइम व 6 बजे खः। अय्‌सा 6 बजे चाहिँ नि थौं तक जि निरन्तर नं यानाच्वनागु दु। थुकथं छम्ह कलाकारयु चाहिँ नि जिगु इच्छा पूवंगु खँ छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः थ्व सिबें न्ह्यः जि नाटकयु छकू जक खँ कने। नाटकय् जि उबलय् स्वयेगु बानी जुयावन, म्हिते मास्ति वः, म्हिते मास्ति वः, जुजुं, जुजुं, जुजुं। नाटकय् जि चाहिँ फर्स्ट टाइम उबलय् 18 वर्ष दुबलय्, जि 18 वर्ष दुबलय् छगू नाटक ऊ फेरि आउनेछ धाःगु, 47 साल दल लुमनि। 47 सालय् ऊ फेरि आउनेछ नाटक मञ्चन जुइत्यंगु खनी। व नाटकयु चाहिँ नि लागि कलाकारत माले झ्वलय् झी कीर्तिपुरय् च्वंम्ह, आः वय्‌कः मदये धुंकल थौंकन्हय् शुभ शान्ति बज्राचार्य। वय्‌कःपिं चाहिँ नि छगू टिमवर्क खनी। अले वय्‌कः चाहिँ नि छगू प्रेसय् ज्या याइ, गन थमेलय्। व प्रेसय् जि नं वनाच्वनेगु, अथवा जि नं अन छुं बचं जि नं ज्या यानागु दु। व ज्या यानागु नाप जुइबलय् चाहिँ नि का नाटक छ म्हिते धयागु मखु ला नु धकाः धाल। नाटक धाःसा नं फुक्क ज्याजी त्वःताः वनाः ब्वाँय् वनागु का। ब्वाँय् वनाः हंगुथाय् लाक झी नेतय् छेँय् रिहर्सल याइ खनी। उबलय् द चिकिचाधंगु छगू रोल ब्यू, चिकिचाधंगु हवलदारयु छगू रोल ब्यू। अले यक्व कलाकार दु। व हवलदार जिं एकदमै मेहनत याना याना। हवलदार धुंकाः लिपा हवलदार जुइम्ह कलाकार मयू। मवयाः चाहिँ इन्सपेक्टर रोल बिल। अथे रोल जुजुं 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 व हिरोइनया अबु जुइगु छगू रोल दु खनी। व रोल म्हितीपिं बुराम्ह मदया, उबलय् जितः चाहिँ नि व रोल म्हितकू। अथे धकाः 18 वर्ष दुबलय् 80 वर्ष दुम्ह बुराम्ह रोल म्हिता, 80 वर्ष युबलय् भूमिका बुराम्हसिगु रोल म्हिता म्हितौ। व मञ्चन नं जुल, झीगु व हे गन नाटक जिं फर्स्ट टाइम स्वया, झीगु चाहिँ थ्व प्रज्ञा भवनय्। अन मञ्चन नं जुल। मञ्चन जूबलय् उलिमछि हजारौं जवान उबलय् प्याक जुइक स्वः, हजारौं जवान मनू स्वः। अले व प्रचण्ड मल्ल जिं हानं उबलय् स्वः झाःगु दु। धर्मगढ शर्मा धाःम्ह डाइरेक्टर। वय्‌कःपिन्सं मञ्चन याःगु नाटक उलिमछि स्वःबलय् जितः चाहिँ नि व लसता अथवा व खुसी थें याः तःधंगु खुसी मन्त। अय्‌सा जिं थुत कन्टिन्यू याये धकाः जिं उबलय् व टाइमय् जिं चाहिँ नाटकयात जिं कन्टिन्यू याना। व ऊ फेरि आउनेछ धुंकाः अले अनं चाहिँ नेपाली नाटक चाहिँ जिं म्हिते मखं। मेमेगु चान्स मन्त, तर नेवालय् चाहिँ भिजय् वना का। डम्पिङ साइट धाःगु जुल, छु छु धाःगु नाटक व हे दाइनं यंकेगु। जुजुं जुजुं झीगु थ्व पलिस्था ख्यालः कासा, ख्यालः कासा याइबलय् स्वक्वःगु ख्यालः कासाय् जितः चाहिँ नि पाहां, छगू नाटक श्रीकृष्ण अनुयायी वय्‌कःया नाटक चाहिँ नि पाहां कलाकार धकाः शरद शाक्य, जि, मिना बज्राचार्य, जिमि दु मेपिं, मिना बज्राचार्य मेपिं, जिमि चाहिँ नि कलाकार रूपय् उबलय् दुहां वना। उकथं चाहिँ नि थ्व दबुलिइ चाहिँ नि जि भिजय् जुया वना। अब दबुलिइ दुहां वने धुंकाः यक्व मनू म्हस्यू, झी नेपाल भाषा ख्यःयापिं म्हस्यू वल। म्हस्यू वये धुंकाः इपिं नाप संगत जुया वन। लिपा वयाः चाहिँ नि, लिपाया पालय् जिं नं कम्पिटिसनय् भाग काये धकाः धया। प्यक्वःया पालय् जिं नं भाग कया। व युथ क्याम्पसया आयोजक हे, मतलब चाहिँ नि युथ क्याम्पसया नामं, संध्या साहित्य पालय् नामं भाग काः वना। भाग काः वना, जिं हे नाटक च्वया ख्यालः, मिस्तय् आंसा धाःगु। व मिस्तय् आंसा ख्यालः नाटक च्वये धुंकाः, व मिस्तय् आंसा नं अन एकदमै मतलब चाहिँ नि झीगु नाटक, गुंगू नाटकय् चाहिँ नि व फुक्क नाटक राजनीतिक पक्ष, झीगु चाहिँ नि सामाजिक पक्ष जुया, व चाहिँ नि फर्स्ट हे लात। बेस्ट डाइरेक्टर काल, बेस्ट एक्टर काल, बेस्ट एक्ट्रेस काल, प्यंगू सिरपाः कयाः जिमि पिकनिक वना, उकथं जूबलय् थन आः थ्व कलाकारत ख्यलय् दुहां वंगुबलय् ब्वनेगु बानी फुक्कं छखे। अले छखे जुयाः ब्वनेगु बानी कम जुजुं वन। च्वयेगु नाटक जुल, हानं नाटक भाग कायेगु, खालि भाग कायेगु, भाग कायेगु जुल। उबलय् हानं जि मेगुलिइ नं भाग कया, मेगुलिइ प्यकः न्याकः भाग कया। फर्स्टय् मलाःसां सेकेन्डसां लाइ, थर्डय्‌सां लाइ, first second third, first second third लानाच्वनी। उकथं चाहिँ दबुलिइ चाहिँ नि छुं मखुसां जिं चाहिँ नि 10 वर्ष तक बिता याना। अय् धकाः 27-28 वर्ष, साल तक, वर्ष दु तक, 18 वर्षंनिसें 25-26 साल तक नाटक ख्यलय् चाहिँ नि जि चाहिँ नि थ्व नेपाल भाषाया ख्यःयापिं मनूत फुक्कसिनं म्हसीका च्वनाच्वना। तर टेलिभिजन ख्यलय् चाहिँ नि जि वयेगु द चान्स सुनां मब्यू। टेलिभिजन ख्यलय् चाहिँ नि जि वये मफइ जुं। टिभी छकः वयेगु इच्छा, टेलिभिजन ख्यलय् नं जि नाटक म्हितेगु इच्छा। छाय्धाःसा जि न्हाचः नेपाल एनटिभी छगूया छगू जक झीगु उबलय् चाहिँ नि च्यानलतय् टेलिफिल्म वइगु, चक्रव्यूह, यक्व दुगु उबलय् छु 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 वइगु। उबलय् छकः म्हिते मास्ति वः, म्हिते धाना धाना जिगु गु न्हाचः जिं धयागु जिगु खिचापोखरीया रेस्टुरेन्टय् छम्ह पासा वल। व पासा धकाः धयागु, अन व कलाकार हे खः, शम्भु नकर्मी नामले। वय्कः चाहिँ नि सुरेन्द्र नकर्मीया किजालाजु खनी। सुरेन्द्र नकर्मी धकाः धइम्ह व टाइमय् टेलिभिजन, मतलब टेलिचित्र डाइरेक्टर खः। डाइरेक्टर नं खः, फुक्कं दुनियाँ याइम्ह कलाकारत फुक्कं म्हस्यूम्ह, लव शर्मा, लव छु छु धाःम्ह, वय्कःपिं थौंकन्हय्‌पिं सिनियर व टाइमय्‌पिं फुक्कं नाप स्वापू दुम्ह। अले जिं व डाइरेक्टर चाहिँ नि व शम्भु पासायात धया, गो छिपिं चाहिँ नि टेलिफिल्म म्हितेगु, जिमित नं थथे म्हितेगु ले, गय् म्हिते मास्ति वः, सुनां मम्हितकू धकाः। ए, छ म्हितेगु ला? का सन, जिं आः म्हितेगु, का नु। आः तुरन्त हे धकाः चाहिँ नि वं द उबलय् अनं द चाहिँ नि छेँय् यंकू। रेस्टुरेन्ट चाहिँ का, का, ए, हेर, हेर है। वं का जि कलाकार जुइगु लागि। आः यंकल व पासां। आः थ्याउँसां चाहिँ नि व ख्वटा बजि उबलय् निर्जल श्रेष्ठ नाप मलाःबलय् थ्याउँ इच्छा जूसां उबलय् आः नेपाली सिरियलय् म्हितेगु धकाः यंकल। वया जिगु थःया मोटरसाइकल तयाः यंकल, हुंकन लेले धाःथाय् का। एकदम लाकुल भन्ज्याङ धाल, गन धाल, अन थाल सुटिङ जुयाच्वंगु टाइमय्। अन सुटिङय् यंकल, सुथय् 8 बजे यंकेगु, बहनी 5-6 बजे तक तयेगु। तर जिगु चाहिँ नि सुटिङ मयाइगु। अले न्ह्याबलें एकछिन न्ह्यः भाइ, पख है, म ब्वलाउँछु धाइगु, अन सुंक पियाच्वनीगु। अले इमि अन जा थुयाः नइ, जा नं नइ, दः सुनां जा नं धाइ मखु, अब पासा गन गन। अय्सा स्वन्हु तक जि वना, स्वन्हु तक जितः सतल, स्वन्हु तक, स्वन्हु नं जिगु चाहिँ नि छगू हे सिन सुटिङ मयाः। जितः चाहिँ नि छगू हे क्लिप तक जिगु सुटिङ मयाः। अले स्वन्हु भित्र जि नं दबुलिं त्वालय् च्वंम्ह काय् मचा, तुं तुं तं पिहां वइ। अन वया जुरुक्क दनाः, आः छिमिसं म्हिते ला छु, पुरा जितः चाहिँ न्हिसि जिगु सुटिङ याये धाःसां म्हिते मखु। तर आः कन्हय् वनाः जि थः हे चाहिँ नि थ्व थ्याउँपट्टि टेलिफिल्मयापट्टि डाइरेक्टर जुयाः छिमित जिं म्हिते काये। जिगु चाहिँ नि अय् उइगु खः नि। जिं दय्के, छिमित जिं म्हिते काये धकाः नं फनक फरक जुयाः तं वया स्वन्हु तक नये मखु नुगः नं मोटरसाइकल ज्वनाः अनं जि ब्याक। ब्याक वयाः चाहिँ नि अब तं ला पिहां सुरु तं प्वंकेगु, आः गय् यानाः दय्केगु, स्यू मखु। अले वया झ्वलय् चाहिँ नि झी निर्जल दाइ अन अफिसय् वःबलय् वय्कलं जितः म्हितकादिल, थ्व हे ख्वटा बजि। आः ख्वटा बजि दुहां वये धुंकाः जि चाहिँ नि ख्वटा बजि वनाबलय् सुरुइ जि एकदमै चाहिँ नि थ्व, मतलब भोलेन्टियर थें, भोलेन्टियर मखु कि, आः मतलब झी छु धाइ व, स्पट बॉय, स्पट बॉय थें नं जिं ज्या याना छु धाःसा। व टाइमय् कलाकारत वइच्वनी, फुक्कसित च्याचु त्वंकेगु, जिमि तुं एकदमै टिम वर्क का व। अय्‌नं चाहिँ नि ज्या याना वं, ख्वटा बजि त चाहिँ नि जिं मत्वःता। थौं जिं ख्वटा बजि निरन्तर यानाच्वनागु छगू खँ नि। थ्व चाहिँ छु संघर्ष धायेगु ला कि, थ्व इच्छा धायेगु ला कि, थ्व इगो धायेगु ला छु खः। थ्व चाहिँ मेपिं जूसा चाहिँ नि थ्व ख्यलं चाहिँ नि मतलब थ्याउँथि पार्ट टाइम रूपय् ज्या यानाच्वंपिं दु, मखु ला। तर जिं चाहिँ नि थुलि चाहिँ नि थ्व प्रोफेसनल रूपय् ज्या यानाच्वनागु दु। झीसं नेवाः ख्यलय् ज्या यानाः नं झीसं धिबा कमाय् ज्यू। नेवाः ख्यलय् थ्याउँ प्याखं ख्यलय् नं ज्या यानाः नं झीसं चाहिँ नि परिवार लये फु। झीसं छेँ दय्के फु, मोटरसाइकल न्याये फु, मोटर न्याये फु धकाः चाहिँ नि छगू प्रमाण रूपय् क्यने धकाः चाहिँ नि जि लगे जुयाच्वनाम्ह मनू खः। व याना नं च्वनागु दु। थ्व चाहिँ नि ख्वटा बजि जिं थौंकन्हय् त थौं तक निरन्तर रूपं यानाच्वनागु कारण नं थ्व हे खः कि खय्‌त ला इमेज च्यानलं थाय् छकः बियातःगु खः, मेगु फुक्क ज्या झीसं याःगु खः। छाय्‌धाःसा जितः स्वन्हु तक इमिसं झुलय् याःबलय् गुगु तं पिहां वल। अज्याःपिं जिथें ज्याःपिं अनगिन्ती कलाकार दइ जि, गुलि कलाकार दइ जि, गुलि चाहिँ नि मनूतय् टिभी छकः म्हितेत चाहिँ नि गुलि संघर्ष यानाच्वनी जि। अय्‌सा अज्याःपिं कलाकारतय्‌त जिमिसं आः ख्वटा बजि जिमिसं थाय् बी धकाः चाहिँ नि थ्व ख्वटा बजि छगू अज्याःपिं थाय् यानातयागु दु कि थुके न्ह्याथेंयापिं न्हूपिं उ इच्छा जक दय्‌केमाः, व चाहिँ छुं हे चाहिँ नि समय मचुइमा, छुं हे मस्यू मचुइमा, उत चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि कलाकार यानाः चाहिँ नि दय्‌के बिउ धकाः चाहिँ नि थ्व ख्वटा बजि यानातयागु खः। थौं तक निरन्तर यानाच्वनागु दु। स्वकुमिपिन्त चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि मनोरञ्जन यायेगु छगू माध्यम रूपय्, मनोरञ्जनया नाप नाप झीसं छगू शिक्षित रूपय् चेतनामूलक ज्याझ्वःत हयाच्वनागु दु। आः थुकथं थौं तक जि सुरेन्द्र तुलाधर जुयाः थ्व झीगु नेवाः ख्यलय् छम्ह कलाकार रूपय् जि छम्ह स्थापित जुयाच्वना। जिं चाहिँ नि थ्व ख्वताबजि सिरियल धुंकाः नेवाः संकिपाया छगू विकासक्रम नं यायेमाः, नेवाः संकिपा दयेकेमाः, नेवाः संकिपा नं दयेका वना, याकः म्ह्याय् नं हि सुरु याना, थौं आस्कुति तक जिं दयेका वनागु झ्वलय् छगू चाहिँ नि संकिपाया पति छगू माहौल नं दुने नं जि दुहां वने खना। फुक्कसियां जितः थौं चाहिँ नि नेवाः ख्यःया पति संकिपा ख्यःयाम्ह कलाकार धकाः म्हस्यू, मेमेसिबें नं। व जिगु लय्ताः। जिं न्हाचः धयाथें झीगु नेवाः ख्यःयात दुनुगलंनिसें चाहिँ नि झीसं थुके चाहिँ नि छुं यायेगु स्वल धाःसा थुइत झीसं लजगाःया रूपय् नं काये ज्यू। जिं यानाच्वनागु दु। खय्‌त ला जिगु, आः झीगु थ्व येँय् च्वंपिं थःगु छेँ दुपिं, बुँ दुपिं मनूत खः। अय्‌जूगु कारणं यानाः नं झीसं चाहिँ नि थ्व संघर्षया रूपय् संघर्ष याना याना थौं थन तक जि थ्यंके फुगु दु। थुलि तक मखु, विदेशय् तक नं झीगु प्याखं क्यनेगु जुयाच्वंगु दु। प्याखं विदेशय् तक नं वना, अन वनाः चाहिँ नि अन च्वंपिं नेवाःतय्‌त नं झीसं समेटे यानाः नेवाः प्याखं क्यनेगु ज्या यानाच्वनागु दु। आः थ्व फुक्कं खँ कने धुंकाः थ्व फुक्कं छु ले धायेबलय् थ्व फुक्कं छगू संघर्ष खः। छगू जीवनया छगू संघर्ष। गुम्हेस्यां चाहिँ नि पिएचडी यायेगु संघर्ष याइ, गुम्हेस्यां चाहिँ नि हिमाल गयेगु संघर्ष याइ, गुम्हेस्यां चाहिँ नि यक्व धिबा कमय् यायेगु लागि संघर्ष याइ, गुम्हेस्यां चाहिँ नि हरेक चिजय् चाहिँ नि संघर्ष यानाच्वंगु दइ। थ्व हे संघर्षया झ्वलय् जि नं चाहिँ नि छम्ह कलाकार जुयाः, फुक्कसियां कलाकार धकाः म्हसी धुंकाः कलाकारत हे बांलाके माल नि, कलाकार हे छगू स्थापित जुयाच्वने माल। आः मेगु मेगु छुं याये इन्ट्रेस्ट हे मरु, जस्तै विदेशय् गुलि वा धाइ, गुलि च्वं धाइ, अन हे च्वं धाइ इन्ट्रेस्ट मरु, थ्व ज्या याये, बिजनेस याये धुंकाः पासापिं नं वइच्वनी, छुं हे याये इन्ट्रेस्ट मरु। आः चाहिँ नि थुलि जक इन्ट्रेस्ट कि झीगु नेपाल भाषा संकिपा ख्यः छगू दु। तःधंगु नं मखु, चिधंगु खः। थुके विभिन्न पासापिं दु, गुम्हेस्यां थःथःगु टाइपं प्याखं दय्‌काच्वंगु दु, फुक्कसियां थःथःगु दु। थ्व ग्रुपिजम हिसाबं नं ज्या यानाच्वंगु दु। आः थ्व फुक्कं ग्रुपिजमयात छथाय् हयाः, छथाय् छधी जुयाः झी फुक्कं छगू हे खः धकाः धइगु, न्ह्यःने गथे यानाः वनीगु धइगु छगू संघर्ष जिं यानाच्वनागु दु, संघर्ष यायेगु झ्वलय्। आः थ्व गथे तक ताःलाइ, गथे तक चाहिँ झी सफल जुइ, फुक्कसियां साथ बिल धाःसा अवश्य नं सफल जुइ। मेन मुख्य खँ चाहिँ नि मन झीगु सफा जुइमाः। मन सफा जुल धाःसा झीगु फुक्कं ज्या चाहिँ नि सफा जुयावनी। मनय् चाहिँ नि जि जक बांलाकेगु, जिं जक नयेगु, जिं जक यायेगु, जितः जक स्वयेमाः धइगु झीगु चाहना जुइ मज्यू खनी। थ्व ज्या यायेगु, थ्व नेपाल भाषाया ख्यलय् झ्वलय् अय्‌यां अय्‌यां नं गुबलें लालच वइच्वनी, तर आः थौंकन्हय् वयाः चाहिँ नि जिं अय्‌यां फुक्कं ज्या, मतलब चाहिँ नि सेल्फिस धइगु धाइ नि, मखु ला। अय्‌यां छुं हे मयासें फुक्कसिनं जि फुक्क पासापिं बांलात कि जि बांलाइ धकाः धइगु मनय् तयाः जिं यानाच्वनागु ज्या जिं फुक्कसिनं चाहिँ नि थौंकन्हय् सहभागिता याकेगु, फुक्कसिनं चाहिँ नि कःघायेगु, फुक्कसिनं चाहिँ नि ज्या घ्वाना यंकेगु, थुगु ज्या यानाच्वनागु दु। आः जिन्दगीया थ्व चाहिँ नि थ्व संघर्ष धइगु हे जिन्दगी खः। मखु ला, संघर्ष मरु जिन्दगी, जिन्दगी हे मखु। आः थ्व खँ चाहिँ नि जितः स्यनाब्यूम्ह ति, थ्व नं जितः छगू स्यनाम्ह झी मदन कृष्ण दाइ, हनेबहःम्ह ख्यालि जुजु। जिपिं चाहिँ नि जापानय् वय्‌कःयागु ति किताबयागु ति प्रोग्रामय्, मौकमौया प्रोग्रामय् जिपिं जापान वनागु टाइमय् मदन दाइ अब जि न्ह्याबलें नापं च्वंच्वनीगु, जिं मदन दाइ पलख हे मत्वःता। खय्‌त ला झी नील शाक्य पासा व यमन नं नाप वनागु खः, यमन श्रेष्ठ। इपिं चाहिँ उखें थुखें चाःचाः हिलाच्वनी, जिं चाहिँ मदन दाइत मत्वःतेगु। अले मदन दाइ नं हुँ, हुँ, छं चाःहिउ हुँ धाइबलय् जक इपिं चाःहिउनीगु। अले नापं च्वनीबलय् थ्यां थ्यां डिप्लोमेटिक खँ जुयाच्वनी। सुयातं स्यंकेगु मखु, झीसं चाहिँ फुक्कसिनं ग्वाहालि यायेगु। मेपिन्त भिंगु लागि झीसं नं छपु ला न्ह्याकेगु। न्ह्याम्हस्यां झीत ब्वःबियाच्वंसां सुंक च्वनाच्वनीगु, ल्वायेगु मखु, हालेगु मखु धकाः धइगु नं छगू चाहिँ नि आध्यात्मिक टाइपं वय्‌कलं जितः स्यनाच्वनी। अय्‌जुयाः जि भतिचा चेन्ज नं जुइगु, न्हापा न्हापा थें जरंग जरंग तं पिमकाये नं जि। थौंकन्हय् एकदम कुल, न्ह्याथाय् वंसां सुंक का मास्या छ्वया वा। यक्व दइ थ्व ख्यलय् थुखें उखें ज्या यानाच्वंसां ज्या याःपिन्त झीत खँ वइगु खः, मखु ला। अय्‌जूगुलिं वय्‌कलं चाहिँ जितः धयादु, एकदमै मनं थुकी संघर्ष याये गुबलें त्वःते मते। जितः चाहिँ नि छेँ दु, जिके ध्यबा दु, गाडी दु, बंगला दु, ब्यालेन्स दु धकाः चाहिँ व मखु। व न्ह्याक्व हे दुसां चाहिँ झीसं संघर्ष यानाच्वँ। छं जितः छकः स्व। जिं चाहिँ थ्व कलाकार ख्यलय् याना, थ्व ख्यलं चाहिँ जिमिसं गुलि नाप संघर्ष याना, गुलि जिमिसं दुःख सिया। जिमिगु नं चाहिँ छिमि थें थाकु खः उबलय्। आः जिमिके नं, जिमिके हरिवंशके स्वःसा उलिमछि छेँ दु, उलिमछि जग्गा जमिन दु, बुँ दु। आः जिमिके नं थन दु, जिमित आः कमाय् यायेमाः धइगु मदये धुंकल, जिमिके दु। अय्‌नं जिमिसं ज्या यानाच्वनागु दु। अय्‌नं जिमिसं चाहिँ थौं तक नं पार्श्व रोगी जूसां नं जिं ज्या यानाच्वनागु दु, हरिवंशं ज्या यानाच्वनागु दु। अय्‌सा संघर्ष धइगु थ्व हे खः। संघर्ष धइगु झीगु ल्हाःतुति बल्लातले, ल्हाःतुति बल्लातले मखु, जिन्दगी दतले झीसं संघर्ष यानाच्वनेमाः। थःगु लागि जक मखु, मेपिनि लागि नं झीसं सनाच्वनेमाः। झीगु छपला, छगू बांलाःगु पलाः छित धाल धाःसा मेपिनि प्यपलाः बांलाइगु खः धाःसा मेपिनि उकिया लागि झीसं संघर्ष यानाच्वनेमाः। थःगु परिवारया लागि, त्वाःबाया लागि, देशया लागि झीसं चाहिँ नि संघर्ष यानातुं च्वनेमाः धकाः धइगु वय्‌कलं कनादीगु दु। अय्‌जुयाः जिं चाहिँ नि थ्व ख्यलय् गुबलें ज्या यानाच्वनागु दु, आः गाता त्याने, आः ज्या याये मखु, आः पिने पिहां वनी धकाः, गुबलें गुबलें त पिने पिहां वनी खँ वइच्वनी। अज्याःगु खँ वःसां नं मखु। न्ह्याथाय् वंसां नेवाः ख्यःया लागि जक ज्या यायेगु। नेवाः ख्यःयात चाहिँ नि झीसं चाहिँ नि विकास क्रम जुइगु, विकास जुइगु ज्या यायेगु। पिहां वंसां नं जस्तै आः उखुन्हु तिनि जिं छकूचा छिकपिन्त हानं जिगु बाखनय्, विदेशय् च्वंम्ह जिगु गंगा बहादुर नेमकुल जि थन येँ झायाजू। जितः अस्ट्रेलिया जिगु प्याखं पानबत्ती क्यनेत नं वय्‌कलं सःतादीगु खः। आखुन्हु थन वःबलय् नं वय्‌कःलिसें जिगु हाकनं स्वापू जुल। हाकनं जिमि नापं ज्या याना। ज्या यानाबलय् आः वय्‌कःलिसें हाकनं छकः थ्व वर्ल्ड टुरय्, वर्ल्ड टुर का फुक्क देश ला मखु, युरोप कन्ट्री का, च्यागू च्यागू कन्ट्री, झीगु नेवाः प्याखंयात चाहिँ नि अन क्यनेगु, नेवाः प्याखं अन यंकेगु, नेवाः प्याखं चाहिँ अन च्वंपिं नेवाःतय्‌त चाहिँ नि संगठित यायेगु छगू चाहिँ नि ज्या, नेवाः प्याखं ज्वनाः जिपिं वनाच्वनागु दु। याकनं जिपिं चाहिँ नि थ्व थाइल्यान्ड, बेल्जियम, इजरायलंनिसें कयाः थ्व युरोप कन्ट्री फुक्कं छगू टुर यायेगु नि चाःहिउ हिलेगु, कलाकारपिं नं यंकेगु, च्याम्ह झिम्ह जिपिं मुना। झीगु नेवाः प्याखं खँय् थाय् थासय् क्यनेगु, थाय् थासय् क्यनेगु वनीबलय् कम से कम अन च्वंपिं मनूतय्‌सं प्याखं स्वइ, प्याखं स्वयाः इमित नं चाहिँ नि असिं जुइ। अले इमिसं नं चाहिँ नि झीगु लागि छुं यानाच्वनी, झीसं नं इमिगु लागि यानाच्वनी। अज्याःगु ज्या यानाच्वनागु दु। अय्‌सा थ्व नं छगू संघर्ष खः। अय्‌सा छिकपिन्सं नं संघर्ष यायेगु गुबलें तःधि मते। संघर्ष हे जिन्दगी खः। जिन्दगी हे संघर्ष खः। सु मनू नं संघर्ष याइ मखु, व मनू जिन्दगी गुबलें सुख जुइ मखु। वया जिन्दगी सुखमय जुइ मखु। सु मनू नं संघर्ष यानाच्वनी, व मनू न्ह्याक्व हे कमजोर जूसां, न्ह्याक्व हे चाहिँ नि आर्थिक स्थिति चिरं जूसां, वयापट्टि मनोबल तःधं जुयाच्वनी, वयापट्टि ज्या सक्सेस जुयाच्वनी। अय्‌सा संघर्ष चाहिँ झीसं द्यः भाव यानाः न्ह्याका यनाच्वनेमाः धइगु जिगु मन खः। थ्व जिगु बाखंया रूपय् छकूचा अंश जक जिं छिकपिन्त थौं नेपाः च्यानल मार्फत नं छिकपिनि न्ह्यःने कं यनाच्वनागु खः। बाखं ला यक्व दु। बांमलाः बांमलाः बाखं चाहिँ नि जिं न्हाचः स्कुलय् टाइपय् कनागु दु। आः थ्व झी नेवाः ख्यलय् सने धुंकाः नं थें यक्व चाहिँ नि झी दयाच्वनी। तर गुलि नं चाहिँ नि खँ जिं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये खन। थ्व खँ चाहिँ नि छिकपिन्सं उलि जक कयादिसँ कि नेवाः प्याखं ख्यः चिधंगु खः। तर थ्वयात चाहिँ नि झीसं तब्याकेगु झ्वलय् झी हे फुक्कं मुनेमाः, झी हे फुक्कं ज्या यायेमाः। जिपिं कलाकारपिन्त छिकपिं हे ज्याःपिं स्वकुमिपिन्सं, छिकपिं हे ज्याःपिं चाहिँ नि हनेबहःपिं दर्शकपिन्सं चाहिँ नि माया मदत धाःसा जिमिसं यानाच्वनागु ज्या फुक्कं सितिं वनी। स्वयादिसँ, थन झीगु नेपाः च्यानल दु, गुलि नं चाहिँ नेवाः च्यानल दु, छगू च्यानल स्थापना यायेत नं गुलि थाकु, गुलि धिबा खर्च यायेमाः, गुलि म्यान पावर यायेमाः। छिकपिन्सं व टिभी चाहिँ थौं स्वये मबिल धाःसा जिमिगु ज्याया अर्थ दइ मखु। अय्‌जुयाः थौंकन्हय् चाहिँ छिकपिन्सं टिभी स्वये मलाःसा युट्युब दु, टिभी वःगु कार्यक्रम तुं युट्युबय् स्वये फु। छगू लाइक जिमित यानादिसँ, छगू सेयर छिकपिन्सं यानादिसँ। व हे जिमिगु लागि तःधंगु सम्पत्ति खः, तःधंगु माया मतिना खः। अय्‌जुयाः छिकपिन्त इनाप दु। जिमिसं फचिं फतले छिकपिन्त मनोरञ्जन बीगु झ्वलय्, छिकपिन्त लय्‌ताय्‌केगु झ्वलय्, मनोरञ्जनया माध्यमं छुं चिज चाहिँ नि स्यनाच्वंगु झीसं चाहिँ नि उद्धार यायेगु अथवा चेतना बीगु झ्वलय् जिमिसं ज्या याना वने। छिकपिन्सं उकथं व ज्यायात स्वयादिसँ, लाइक, सेयर यानादिसँ। पासापिन्त चाहिँ नि थ्व हे इनाप दु कि झीगु स्वापू निरन्तर दयाच्वनेमा। छम्ह मां व अबु, काय् व अबु थें खः। काय् मतलब चाहिँ नि मां अबु व काय्‌पिं थें छिकपिनि व जिपिनि स्वापू नं थें। छिकपिं मदय्‌कं जिमिसं छुं याये फइ मखुसा। जिपिं जिमिगु कलाकारपिनि माध्यमं नं छिकपिन्सं मन धाःसा छिकपिन्सं छुं हे मनोरञ्जन ख्यलय् चाहिँ नि स्वयादी खनी मखु। अय्‌जुयाः झीगु स्वापू क्वातुका वने, बल्लाका वने। झीगु नेवाः ख्यः, नेवाः समाज, नेवाः खलःयात झीसं एकदमै चाहिँ नि तःधंगु तब्याक चाहिँ नि देशय् फुक्कसिया न्ह्यःने चाहिँ नि थ्व बांलाःगु चाहिँ नि थुपिं चाहिँ नि नेवाः धकाः झीसं क्यनागु। सुभाय्। बाइ।